बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम एंड वेरी गुड मॉर्निंग। कीअं आहियो दोस्तो? तव्हां ठीकु आहियो? मज़े में ख़ैरियत सां? अल्लाह से खां दुआ आहे त अल्लाह से सभिनी ते बाच करे, करम करे, रहम करे, सतुर करे। ऐं बिल्कुलु ठीकु ठाकु आहियां, शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अल्लाह से जा जेतिरा शुक्र अदा कजनि घटि आहे। ख़बर तॾहिं पवंदी आहे पंहिंजे शुक्रनि जी जॾहिं कंहिं ॿिए खे मुसीबत में ॾिसबो, तकलीफ़ में ॾिसबो या ॻाल्हि ॿुधबी त पोइ चवंदो आहे यार अल्लाह साईं तुंहिंजी महिरबानी। जॾहिं असां हूअं नॉर्मली पंहिंजे पाण खे सोचींदा आहियूं त यार हमेशह रुॻो क्रोध हूंदो आहे असांजे अंदर में उणितण हूंदी आहे, पर जॾहिं कंहिं ॿिए जे बारे में ख़बर पवंदी आहे तकलीफ़ जी त पोइ आहे न, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखा तो अपना गम भूल गया। सही ॻाल्हि आहे। जॾहिं हॉस्पिटल में वञिजे थो, जॾहिं की ॾिसजनि था, पोइ शुक्र अदा कजे थी त अल्लाह साईं तुंहिंजी महिरबानी तो सिहतमंद ज़िंदगी ॾिनी आहे। या जेकी हल्की फुल्की मूसीक़ी सभिनी सां सलाहियल हूंदी आहे उनखे ठीकु करण वरी पंहिंजे हथ वस बि हूंदो आहे। थोरो माण्हू पाण बि थोरो कोशिशि करे त पंहिंजे पाण खे हिट फिट टिप टॉप रखे। दुआ आहे अॼोको ॾींहुं, हफ़्तो, साल, ईंदड़ हर लम्हो, हर पल बहितरीनु गुज़रे ऐं उनखे बहितरीनु करण में कुझु पंहिंजा एफर्ट्स बि शामिलु हूंदा आहिनि। सिर्फ़ु ॿियनि ते नाहे भाड़बो, थोरो पाण बि सोचबो, लोचबो, अॻियां वधिबो ऐं का प्लैनिंग कबी त इंशा अल्लाह ताला उन पेचरे खे वठंदासीं त ज़रूरु दग ते पहुचंदासीं जंहिंजो सोचो आहे। ऐं सुबुह साण अॼु असां वटि ज़बरदस्त महिमान आहे ऐं उन महिमान सां कचहरी कंदासीं, हाल अहिवाल कंदासीं। तमामु सिंध जी छा पूरी दुनिया में रहंदड़ सिंधियुनि जे लाइ ॼातल ऐं सुञातल शख़्सियत आहे। नालो तमामु घणो मशहूरु आहे, तमामु ज़बरदस्त कमु कयल आहे। जितां जाॾे जीअं वेंदा आहिनि उते तीअं उन्हनि खे तमामु ज़बरदस्त रिस्पॉन्स मिलंदो आहे। तमामु असांजो प्यारो आर्टिस्ट, तमामु सुठो इंसानु, हिकु शहर सां तालुक़ु आहे पर संदसि तबियत में उहा फ़ुकराई आहे। ऐं दुनिया में असां चवंदा आहियूं त जॾहिं कंहिंखे एतिरी शोहरत मिले त पाण खे कीअं संभाले, पर असांजे अॼोके महिमान पंहिंजो पाण खे संभाले रखियो आहे। तमामु सुठो आर्टिस्ट, तमामु वॾो नालो ऐं हिनजो जेतिरो क़दुरु कजे उहो घटि आहे। तमामु ज़बरदस्त इंसानु अदा अब्दुल मनान अब्बास उर्फ़ मामा लालू असां सां गॾु मौजूदु आहे। अस्सलाम वालेकुम। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। कहिड़ो हाल आहे? मां छा सॾियां? मां अक्सर सोचींदो आहियां मां तव्हांखे अदा मनान सॾियां या मामा सॾियां, छा सॾियां? यार वॾी ॻाल्हि इहा आहे त अॼु ताणी हुन ॻाल्हि खे सम्झी न सघियो आहियां त 95% माण्हू मूंखे मुंहिंजे नाले सां नथा सॾनि। जेको मुंहिंजो छठीअ जो नालो आहे सभु मूंखे मामा लालो नाले सां सॾनि। तॾहिं मूंखे ख़ुशी थिए थी, फ़ख़ुरु थिए थो। ख़ुशी कहिड़े ते थींदी आहे, नाले ते या मामा लालू ते? असल में ॻाल्हि इहा आहे त नालो त जेको अभ्यमा जो छठीअ जो रखियलु आहे इहो त मुंहिंजो असुलु नालो आहे, जंहिंखे डिग्रीअ में सर्टिफिकेट में माण्हू सांडे सघे थो। पर हिन दुनिया में, हिन माहौल में जॾहिं 70 साल जो कुराड़ो या का कुराड़ी मूंखे चयो त मामा कहिड़ा हाल अथई, त इन खां वधीक ख़ुशी काई नथी थी सघे। सही ॻाल्हि आहे। ख़ुशी मामा लालू ते थींदी आहे। हा, मासूम ॿारड़ो आहे उहो गुज़रे थो। ऐं सॼा मूंखे वॾी ख़ुशी इहा थी आहे त हिन वक़्त ताईं जेतिरो कमु कयो आहे मूं इन सॼे अरसे में, ऐं जंहिं बि गलीअ मां, घिटीअ मां, पाड़े मां, दर घर खां गुज़रां थो, को बि माण्हू जेकॾहिं मूंखे सुञाणे वठे थो त हुनजे चहिरे ते जेका मां मुस्कुराहट ॾिसां थो, मे बि उहो पंहिंजे मुंहं सां मायूस या कंहिं परेशानी हाल में हुजे, त ओॾीमहिल अलाह जे दर दुआ कयूं, मुंहिंजा मौला मूंखे कहिड़ो चहिरो ॾेई छॾी, कहिड़ो नालो ॾेई छॾी, जो माण्हू मूंखे ॾिसी मुस्कुराइनि था, खिलनि था। इहो मुंहिंजे लाइ वॾो आहे। ऐं मामनि सां वरी सभिनी जी दिलि बि हूंदी आहे त मामा मामा ते पंहिंजो पंहिंजो लॻंदो आहे। ईअं ई आहे, हर को चए थो जेको ॿारु आहे उहो बि मामा थो सॾे, हुन ॿार जी माउ बि मामा थी सॾे। उहा खणी अधो चवे न उहा बि मामा उनजो मामा, वरी जेकॾहिं उनजी का माउ आहे उहा बि मामा सॾींदी। पहिरीं ॻाल्हि जंहिं मां मूंखे पंहिंजा ॿार आहिनि उहा ई मूंखे मामा चवंदी। तव्हांजी घरवारी तव्हांखे मामा सॾे, अञा छा खपे? मामा पूरो पैकेज आहे। छा आहे असल में उहो ड्रामे जो नालो आहे, मुंहिंजो पंहिंजो ज़ाती नालो। हा, सही ॻाल्हि आहे, सही ॻाल्हि आहे। इहो पोइ दफ़े ज़िक्र थियो त यार शाह वटि जेको मामा लालू कमु कंदो हुनखे तव्हां कैरेक्टर में आंदो। ऐं मामा छा मसरूफ़ियत आहे अॼुकल्ह जी? पोइ हलूं था थोरो माज़ी ॾांहुं झाती पाईंदासीं। अॼुकल्ह ई ड्रामो मश्करनि जो उहो मुंहिंजो 450 एपिसोड ते कॉमेडी ड्रामो, सोशल मीडिया जो तमामु मक़बूल तरीन ड्रामो हो। इन जे विच में थोरा घणा ईद जा इहे सिलसिला हलिया आहिनि थोरो अरसे में। हाणे वरी ॿियो हिकिड़ो प्रोजेक्ट शुरू करियां पियो कंहिं ॿिए सिंधी चैनल ते, ॼमी फाथा आहियूं। ॼमी फाथा आहियूं। नफ़्सा नफ़्सी जो दौर आहे, हर माण्हू परेशान आहे, ॼमी फातो, ॼमी फातो आहे। अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो सिलसिलो आहे, शुरू करियां थो।
ऐं एंटरटेनमेंट आहे, तफ़री आहे, इहो वरी पंहिंजो कमु आहे। इन करे ज़ाहिरी तौर ते मां न लॻंदो आहे दुकान को मज़ा ॼाणा थो या कंदो आहियां, पर जेॾी महिल उन शइ में अंदरि वञूं था त पोइ सॼो सुसो आमद बि थिए थी, माहौल बि ठहे थो। मामा इहे त सभु शयूं पंहिंजी जाइ ते। कल्ह किथे वेठासीं त कंहिं चयो त मामा तव्हांखे असां ॾिसंदा आहियूं काफ़ी अरसे खां। उते मूं चयो हा मामा लालू खे मां बि नंढे हूंदे खां ॾिसंदो थो अचां, तव्हां जोयो आहे नंढे हूंदे खां कीअं। हिकिड़ो शहरु आहे, बल्कि ज़िलो बि न चइजे, ॻोठ में हिकिड़ो शहरु आहे, बल्कि हिकिड़ो पाड़ो आहे जितां तालुक़ु आहे, हिकिड़ो पाड़ो आहे। असां तव्हांखे स्टेज ते ॾाढो एक्टिव ॾिठोसीं, ज़बरदस्त। स्टेज ते तव्हां केतिरी उमिरि खां आहियो ऐं तव्हां कंहिंखे ॾिसी आया आहियो? असल में छा आहे जो पुराणे ज़माने में मां वधि में वधि मुंहिंजी उमिरि 7 साल थींदी न। 7 साल जी उमिरि में मतिलबु की हीउ जेको स्कूल जे ज़माने खां वठी हिकिड़ो माण्हूअ खे फ़नकाराना शौक़ु जाॻे थो, या उहे जरासीम उहे जुज़ या अंदरि में अहिड़ो को आर्टिस्ट को फ़नकार वेठो आहे। पोइ बेसिकली कमर सूमरो मरहूम असांजे पाड़े में रहंदो हो। पोइ सुबुह जो जॾहिं आउं हथ में हो करमंडल खणी खीर वठणु वेंदो हुउसि, त जीअं खीर ॿाहिरि निकिरां त हो बाजे ते पंहिंजो रियाज़ कंदो, उतां जो दर खोले, मां वरी पंहिंजे घर जी दिगी ते वेही खीर वठणु छुटो, मां हुन कमर सूमरे खे ॿुधंदो हुउसि। घड़ी खन खां पोइ ख़बर तॾहिं थियनि त बाबा दर खोले वरी ॾिसंदो, हाणे तूं हिते वेठो तो खीर केरु वठी ईंदो, दर्द वरी मथे में धकु लॻो, चमाट लॻी, वरी पाण खीर वठणु वियासीं। पोइ इहो तसलसुल रहियो मंज़ूर सखीराणी ऐं उस्ताद बुखारी ऐं रशी चाण, इहे ॿ टे अतर मंगी। पोइ उन्हनि हिकिड़ी माना इन दौरान ई मूंखे माना थोरो राग सां हिकिड़ी दिलचस्पी माना रही, पर थोरे अरसे जे लाइ। पोइ हिकिड़े दफ़े आउं दादूअ में शनाख्ती कार्ड ऑफिस में हिकिड़ो प्रोग्राम थियो, चेयरमैन आयो पंहिंजो शनाख्ती कार्ड जो इस्लामाबाद मां। त उन्हनि हिकिड़ो प्रोग्राम कयो, उते हिकिड़ा दोस्त ॻाइनि पिया, मां बि उते ॻाइणु वियुमि। पोइ जॾहिं मां नंढी उमिरि में? हा, नंढी उमिरि में। अञा तव्हांजो पंहिंजो शनाख्ती कार्ड कोन ठहियो? न ठहियो। मां इहे ॻाइण जो वियुमि त उते हिकिड़ो उन वक़्ती बुज़ुर्ग हो, फुलजी स्टेशन जो हूंदो हो, साईं फ़तेह मोहम्मद पंवर साहब। उन मूंखे ॾिठो, मूंखे हल्की हल्की मुछुनि जी सावल हुजे, उन मूंखे चयो, चई भाउ असां हिकिड़ो एटम कंदासीं खिल भोग जो, सो यार हिकिड़ो कमु कर, तूं महिरबानी करे असांखे सपोर्ट कर, तोखे असां ॿुधायूं था, ऐं पोइ तूं एटम कर। मूं चयो ठीकु आहे, मां कयां थो। मां जॾहिं मुड़ने वियुसि त हुन छा कयो, ब्लेड खणी वियो, मुछुनि जी सावल थोरी लाहे, मूंखे थोरो माइन वारो मेकअप करे, लेडीज़ वॻो पाराई, हिकिड़ो बुहारो हथ में ॾिनई, ज़ाल ऐं मुड़ुस जो पाण में को जहिड़े टाइप जो हुजे। मां जॾहिं उहो एटम कयो, हुनखे ॻाल्हि पुछी करे, तबियत में त हाणे खिल भोग जो हिकिड़ो अंश हूंदो कयो, त मूंखे दाद हुन राग वारे रंग खां वधीक हिन पासे मूंखे दाद मिलियो। मुंहिंजो हिकिड़ो दिमाग़, हिकिड़ो माहौल। पोइ उमिरि जो हिसे में हिन राग रागदारी हिन माहौल में वरी बसंत आर्ट्स काउंसिल क़ाइमु थी, वरी हुन में उस्ताद बुखारी प्रेसिडेंट हूंदो, सखीराणी साहिब जेको जनरल सेक्रेटरी हूंदो, अतर मंगी वारा रशी चाण। पोइ असां हिकिड़ो अंदरि डिस्ट्रिक्ट काउंसिल दादू जो कोन्हे को जेको अंदरि कॉलोनी आहे, इन में अतर मंगी वारनि जो हिकिड़ी बैठक हूंदी, उते गॾु वेंदा हुआसीं। पोइ मूंखे माना हा मूंखे वरी हिकिड़ो रशीद चाण हिकिड़ो प्रोग्राम रखियो दादूअ में। पोइ रशी चाण ॾाढो पंहिंजो माज़ीअ जो हाल बि, पर रशी चाण ॾाढो सुठो आर्टिस्ट, बहितरीनु आर्टिस्ट। हिकिड़ो वन मैन शो जेको सिंधीअ में कॉमेडी थिए थो न, उहो सिंधी ज़बान में वन मैन शो रशी चाण, ऐं कादर बख्श मिठू पोइ ॿिया टे सभु पोइ आया, पहिरियां रशी चाण। मां हुनखे ॾिसंदो हुउसि त उहो जेको कंदो हुओ हुनजा ड्रामा वग़ैरह, त मुंहिंजे ज़हन में सभु शयूं हूंदियूं। पोइ रशी चाण जे सोर्स सां मूंखे चई, तूं असां वटि कमु कंदे, मां ड्रामो थो कयां, स्टेज ड्रामो। पोइ इन इहो तसलसुल रहियो, पोइ मां आउं अची वियुमि। उन खां पोइ वरी जॾहिं उमिरि जी तक़ाज़ा थी, जॾहिं माण्हू 8 9 पायलट में वियुमि, त साईं शेर मोहम्मद सूमरो जहिड़ी शख़्सियत जंहिं मंज़ूर सखीराणी खे ठाहियो, जंहिं मूंखे तोखे सभिनी खे प्यार ॾींदड़ माण्हू, मुंहिंजो उस्ताद साईं शेर मोहम्मद। हा, सो वरी सूमरा बिरादरी साईं मोहम्मद वरियल खां वठी सभई बिरादरी जेका पंहिंजी आहे, साईं हाजी वारा ॿिया टिया, त उहे सभिनी हिकिड़ो माहौल हूंदो। पोइ उन दौरान माना ॿिन्ही पासे, मां थोरो ॻाइण जे पासे बि, थोरो हुन पासे, पर हीअ फील्ड माना मूंखे मथे खणी वई। ऐं फील्ड जॾहिं मूंखे मथे खणी वई तमामु, हा एक्टिंग वारी। पोइ स्कूल जे ज़माने खां वठी माना इन फील्ड जॾहिं मूंखे मथे खयो, त मां मैट्रिक करण खां पोइ फौरन ड्रामो लिखणु बि शुरू कयो ऐं पाण स्टेज करणु बि शुरू कयो। ज़बरदस्त। उहो तव्हां ॾिठो दादूअ में जीअं स्टेज जिम खाना खां वठी डिस्ट्रिक्ट काउंसिल जी स्टेजूं। मूं तव्हांजो पहिरियों ड्रामो ॾिठो जॾहिं तव्हां वांगुरु असांजी सावल हुई, त दादू जे ग़रीबाबाद प्राइमरी स्कूल में, जंहिंजो हाणे नालो साईं मोहम्मद यूनुस लाड़क साहिब जे नाले सां मंसूब थियल आहे, त उन स्कूल में मथे टांकीअ ते वेही करे
ऐं मूं तव्हांजो ड्रामो ॾिठो जंहिंमें अब्दुल्ला मला जंहिंमें थियो तव्हांजो ॾाढी रश हुई हुन में ऐं सॼो स्कूल जो ग्राउंड फुल हुयो। पहिरियों दफ़ो मुंहिंजो एक्सपीरियंस इहो रहियो त अच्छा ड्रामा ईअं थींदा आहिनि। स्टेज ड्रामो ज़िंदगी में पहिरियों जेको स्टेज ड्रामो लाइव उहो मूं तव्हांजो ॾिठो पंहिंजी ज़िंदगी जो लाइव। त इन करे मां चई सघां थो मामा त मां तव्हांखे नंढे हूंदे खां ॾिसंदो थो अचां। इहे हक़ वास्ता ॾियो मूंखे। हा बिल्कुलु भाई अलाए केतिरा माण्हू मतिलबु की माण्हू ऐं इहो में टंडे मोहम्मद खान में प्रोग्राम करण लाइ उते हिकिड़ो एसी साहिबु हुजे उमरकोट साइड जो सांगड़िया उमरकोट साइड। सो मां जॾहिं ऑफिस में अंदरि वियोमांसि भाकुर पिया मूंखे चई त असीं नंढड़ा हुआसीं तव्हांखे ऑडियो कैसेट खां वठी हिन टेलीविजन जी स्क्रीन ताईं असां तव्हांखे तमामु घणो ॾिठो बि ॿुधो बि ॿुधी त हिन ई सीट ते मामा जॾहिं मां प्रोग्राम कंदो आहियां हिते त पोइ काफ़ी अहिड़ा दोस्त आहिनि जेके हींअर सुठा ऑफिसर्स आहिनि उहे मूंखे चवंदा आहिनि सजाद भाई तव्हांखे असां नंढे हूंदे खां ॾिठो। मां बि परेशान थींदो नंढे पोइ मां इहो सोचींदो आहियां त जॾहिं हीउ भला 12 सालनि जो हूंदो त हिन कॾहिं मूंखे ॾिठो हूंदो चई सघिजे थो। हाणे मूंखे फील्ड में कंदे कमु 20 साल थिया 32 साल त पोइ हू चई सघे थो त तव्हांखे नंढे हूंदे खां ॾिसी सघियुसि। अच्छा मामा ज़िंदगी में खोड़ लाहा चाड़ा सभु शयूं पढ़ाई वढ़ाई सॼी तव्हांजी दादू शहर सां ई सलाड़ियल रही? कहिड़े स्कूल में कहिड़ा उस्ताद? पायलट सेकेंडरी हाई स्कूल में साईं शेरवान सुमरे खां वठी करे साईं फरीद हूंदो हुन ज़माने साईं फरीद सोलंकी साहब उहो हूंदो FA रहिया पायलट स्कूल जा। ऐं उहो हिकिड़ो उहो ज़मानो रहियो जंहिंमें तव्हांजे साईं वाल साहब तव्हांजे वाल साहब खे हुन सां बि साईं हबीबुल्ला बलोच हूंदो हेडमास्टर। ऐं मां हिकिड़ो दफ़ो सजाद भाई हिकिड़ी ज़बरदस्त ॻाल्हि थो ॿुधायां त उन वक़्तु प्रेसिडेंट पाकिस्तान हूंदो जनरल ज़ियाउल हक़। पोइ मूंखे यादि आहे त साईं हिदायतुल्लाह मंसी असीं सभु गॾिजी अल मोहम्मद स्काउट कैंप इस्लामाबाद पोइ स्काउटिंग में आउं उते वियुमि। पोइ उन ज़माने में आउं आर्टिस्टनि जी कॉपी जेका थींदी आहे न उहा कापी पंहिंजो ख़ासि तौर ते तारक अज़ीज़ जो मरहूम जो नीलामगार तमामु मशहूरु हूंदो। पोइ साईं हिदायतुल्लाह मूंखे चयो त हीअ चवनि था त हीअ डिबेट जो मुक़ाबिलो था कराइनि चवनि था त मेज़बान जेको थिए उहो असांजी इन्हनि शागिर्दनि मां को थिए। पोइ मूं चयो ठीकु आहे। पोइ सॼी पाकिस्तान जा सभु माण्हू बीठा उर्दू सिंधी सराइकी ॿिया टिया सभु सॼे पाकिस्तान जो हो त उते जॾहिं मां तारक जी कॉपी शुरू कई सभिनी मूंखे सिलेक्ट कयो त हीउ माण्हू इहो सॼो करे सघे थो। पोइ ज़ियाउल हक़ साहिब जे साम्हूं जॾहिं मूं उन ज़माने में उहा अनाउंसमेंट कई त हे ऑन द स्क्रीन चवां थो त उन खां पोइ मूंखे वॾो रिस्पॉन्स मिलियो हुनजो मूंखे उन सर्टिफिकेट मिलियो हो। ऐं उन खां पोइ मूंखे इहो चयो वियो त जेकॾहिं तव्हां ऐं असां हो जमालो में सॼे पाकिस्तान जो हिकिड़ो अलॻि रीजनल सिस्टम जे हिसाब सां हो जमालो में पोज़ीशन असां हासिलु कई। पोइ उन खां पोइ माना इहो थियो जो उन प्रेसिडेंट फंड में असांखे पायलट सेकेंडरी हाई स्कूल जा जेके हिन साइड वारा जेके क्लासिस आहिनि ॿाहिरि ॿाहिरि गेट खां क्लासिस न हूंदा। हा बिल्कुलु। पोइ उन करे हुन पुछो तव्हांखे स्टूडेंट जेका तकलीफ़ सां साईं हेतिरा सारा शागिर्दनि हेॾा प्रेसिडेंट फंड मां उहे सभु क्लासिस ठहिया। साईं कुझु हबीबुल्ला कुझु इहे वण तमामु जजा वण घणा वण हूंदा उहे कटराए हेॾा। पर उन ज़माने में ई सजाद जेको असां एजुकेशन में हुआसीं न इन्वॉल्वमेंट हूंदी न मुंहिंजी वॾी इन्वॉल्वमेंट असांजी वॾी इन्वॉल्वमेंट असां उन में एटम कंदा हुआसीं इहे सरगर्मियूं ऐं उन मां ई दादू मां आर्टिस्ट ठहिया ऐं जीअं जो तव्हां ज़िक्र कयो ऐं असांजो वन मैन शो जो पायनियर खणी चऊं रशीद चारण ज़बरदस्त उहो हींअर असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। अस्सलाम वालेकुम रशीद भाउ कहिड़ो हाल आहे? वालेकुम अस्सलाम मालिक एहसान बख्शला साईं ख़ुशि आहियो सभु ख़ैर आहे अल्लाह साईं महिरबानी। अॼु दादू जो शहज़ादो मामा लालू असां सां गॾु मौजूदु आहे। तव्हांजो ज़िक्र ख़ैर निकितो। तव्हां ठीकु आहियो? मालिक एहसान बख्शला ऐं माशाअल्लाह भली ॻाल्हि आहे माना तव्हां सां गॾु वेठो आहे ऐं ॿई ॻोठाई आहियो ऐं कचहरियूं हलनि थियूं त ज़ाहिर आहे दादूअ जो ज़िक्र बि निकिरंदो भई। हा बिल्कुलु दादू जो ज़िक्र छा दादू जे फ़र्द खे यादि कंदासीं त जंहिंजो तालुक़ु आहे दादू सां ऐं दादू जे शहर सां उनखे यादि कंदासीं। तव्हांजो ज़िक्र ख़ैर निकितो। तव्हांजे लाइ इहो मामा लालू चयो त स्टैंड वन मैन जेका कॉमेडी आहे जी जी उहा जेका आहे सा स्टार्ट अदा अब्दुल रशीद चारण कई उन खां पोइ ॿिया नाला अचनि था ज़हन में पोइ तव्हां छॾी छो ॾिनी आहे? जी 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 हा बिल्कुलु ईअं असल इहो हो त बुनियादी तरह त मुंहिंजो आगाज़ बि स्टेज एक्टर खां ई आहे पर पोइ मां सोचियो त उर्दूअ में ऐं भारत में असांजे पाकिस्तान जा उर्दू कुझु आर्टिस्ट उहे वन मैन शो कंदा हुन वक़्त में जमील जिमी हो सलाहुद्दीन तूफ़ानी हो मोइन हो
त इहे वन मैन शो कंदा हुआ वाह। सिंधीअ में को माण्हू कोन हो त मां चयो छो न उहा जेकी खोट आहे पंहिंजे ॿोलीअ में त उनखे पूरो करण लाइ मां इन ते थोरो कमु कया उहो कयमि ऐं पोइ पंहिंजे शहर में हिकिड़ो बर्तन जो प्रोग्राम हो हुन में वन मैन शो जो कयमि त हुनखे ॾाढी सुठी मोट मिली पोइ मुंहिंजो वन मैन शो जो आगाज़ चांदका मेडिकल कॉलेज सां शुरू थियो हा। ऐं पोइ त ज़ाहिर आहे पोइ चांदका वरी पोइ इन ई माहौल में घणो हलियुसि सही। सिंध मेडिकल कॉलेज नवाब शाह मेडिकल हाणे तइलीमी इदारनि में हीअ शइ अची वई ऐं उन्हनि खे मोट मिली या त हू चाहिनि त अहिड़े क़िस्म जी शइ अचे सही। अच्छा उन वक़्तु हा जी, जी। उन वक़्तु में ईअं हूंदो न त उहो पुराणो दौर हूंदो मशकिरा हूंदा हा। जेके हा पेट में कपिड़ा वग़ैरह विझी टोपियूं बोपियूं पाए हा। ॻाल्हि आहे थोरो सतही ॻाल्हि बि कंदा हुआ हा। पोइ उनजे करे उहो हूंदो पोइ हीअ जेकी नई शइ आई त हुनखे ॾाढी मोट मिली वई सही। बहरहाल उहा ॻाल्हि त बिल्कुलु ईअं ई आहे त उहा जेको शयूं हुयूं असां वटि शुरू में पहिरियों शादी थींदी ओताकू थींदी हुन में मशकरा वेहंदा हुआ जेसीं ताईं उहो भोग न विझनि तेसीं ताईं का रशीद चाण जी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायांव लाइन ते आहे ॻाल्हायोसि मामा अदा अब्दुल रशीद तव्हां छा चवंदो मामा लालू भला केतिरो सुठो कॉमेडियन आहे मां यार महिनत ॾाढी कई आहे हा ॿुधो न हा बुनियादी तरह त इहो हो त मूंखे यादि आहे त कंहिं वक़्त में मां को स्टेज ड्रामो पे कयो हा त मनान मूं वटि आयो उन वक़्त में मनान जेको आहे सो पेंटिंग कंदो हो शहर में माना पेंटर जे हैसियत सां अच्छा त माना उहो बिल्कुलु यार मां ई कोन पियो सुञाणांसि सॉल्व करेंगे होॾां हा। मूंखे शौक़ु आहे तव्हां अची हुन फील्ड में उन मुंहिंजो ड्रामो जो थिए पियो हा उनजे तयारियुनि में आसीं पर पोइ हीउ यार अहिड़े तरीक़े सां हुन सां वचरी वियो कमु सां जो मां सम्झां पियो थो जो पहिरें ॾींहुं आयो हा त पोइ महीनो खनि त घर कोन वियो जेको उते ई बसि उते बैठक हूंदी उते आर्टिस्ट अचनि पिया वञनि पिया हा। ऐं उन में ई लॻी वियो ऐं उहो ॾाढो हिकिड़ो महिनत जेकी आहे न हिन तमामु घणी कई बाक़ी हिनजो पंहिंजो हिकिड़ो अंदाज़ आहे कॉमेडी जो जेको आहे जुगतबाज़ीअ जो पंहिंजो आहे हा पोइ मां कॾहिं कॾहिं चवंदो आहियां त यार माना न थोरो कमु लॉजिक में चइबो यार मां लॉजिक खां सवाइ कमु कंदो आहियां तो असल ॻाल्हि इहा आहे त उन में वरी पोइ हिन जो पेटीएम ते शुरू कयो मामा लालू त उहो पोइ सिलसिलो वरी माशाला तमामु घणो पॉपुलर वियो सुठो वियो हलियो पोइ इहो सिलसिलो इको हलंदो आयो पर हिन में ओजागा बि आहिनि बुखूं बि आहिनि सफ़र बि आहिनि इहे जेके आहिनि कोन यार तमामु घणा आहिनि सही। अच्छा रशीद भाउ हाणे उहा मज़ा रही आहे सिंध में जेका अॻु में थींदी वधी आहे घटी आहे तव्हां छा चवणा न न असल ॻाल्हि इहा आहे त मज़ा जेकी पुराणे वक़्त में हुई उहा त मां उहा ई ॻाल्हि कई न तो सतही हुई ऐं हुन में थोरो वर्गटी बि हुई या मिलन मलाचरनि ते मौजूदु हुई हा। ओवर जी मज़ा वन मैन शो जी आई उनजी लेवल थोरो वधी हा। ऐं फैमिलीज़ में बि उनखे पसंदि कयो वियो ॻाल्हि आहे घर में वेही बि माण्हू उनखे ॿुधी सघे थो जी। सघे थो जी त इहो हिकिड़ो सिलसिलो थियो पर हाणे इहो आहे त कमु त सभु को पंहिंजे हिसाब जो करे थो पर मां जेसिताईं सम्झां थो त पोइ जेकी हूअ मज़ा आई उन खां हीअ मज़ा वधीक बहितर आहे जेकी वन मैन शो वारी आहे या जुगतबाज़ी आहे हा बाक़ी पुराणो दौर जेको असां ॾिठो जंहिंमें पोइ इहे परियल हो मोहम्मद फ़कीर हो इहे जेके बि हुआ माण्हू हा त उहा लेवल अॼु मुंहिंजे ज़हन में आहे या असां रूबरू ॾिठी आहे मोहम्मद खे हेॾा होॾा मोहम्मद मश्कर जो नालो मशहूरु हा मोहम्मद मुश्किल असांजो ई दादूअ जो हो लिहारी हो जी जी त जेतिरो जेतिरो सभिनी मुश्किलनि में हुन में थोरो इहो चेंज हो त उहो रेडियो ते ई बि आयो इमीडिएट कंहिं हिकु ॿ प्रोग्राम में आयो सही पर ॻाल्हि इहा आई त उहा लेवल कान्हे ऐं ॿियो इहो आहे त मुंहिंजी त इहा ई हूंदी आहे कोशिशि त मज़ा उहा कयो त हुन मैसेज हुजे जंहिं मज़ा में मैसेज न आहे न उहा मज़ा ई न आहे सही असल ॻाल्हि आहे त मज़ा जेके असां चऊं था पर घणा वरी दोस्त ईअं था कनि त हुनखे इन ई हद ताईं रखनि था त भई बसि माण्हुनि खे खिलाइणो आहे उहो त मक़सदु ई कोन पूरो थियो न उन माण्हुनि खे खिलाइण खां करे तव्हां पैगाम कहिड़ो पैगाम कहिड़ो अथव बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे बिल्कुलु सही आहे वॾी महिरबानी आहे रशीद वॾी महिरबानी तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो लख महिरबानी ज़बरदस्त बिल्कुलु असांजो सीनियर असांजे उस्तादनि मां आहे रशीद चाण
रशी चढ़ साहब कंहिं हद ताईं पंहिंजी जॻह ते सही आहे, पर मूंखे इन्हनि शयुनि ते थोरो किथे किथे एतिराज़ न शयुनि ते, छो जो मूं सॼी फील्ड में कमु कयो आहे जिते छाची किथे ॾिठो आहे। ॾिसो उस्ताद मोहम्मद फ़क़ीर मस्करो हाणे उहो ख़बर अथव सिंध जे तक़रीबन मोतबर मस्करनि जो उस्ताद आहे। बिल्कुल में कोई शक न है। बेगू खान वारा ॿिया टिया हेॾा कादर बख़्श मिठू, मतिलबु के हू चई मां आहे दादूअ में हुन में वर्क शॉप में वेल्डिंग जो कमु कंदो, कादर बख़्श मिठू चवंदो मां दादू आयुसि, मूंखे ख़बर पई, मां वञी गानो वधायोमांसि। सही। उहो कादर बख़्श मिठू जॾहिं बि दादू ईंदो आहे त कोशिशि कंदो आहे त अहिड़े टाइम ते पहुचां जो वञी मोहम्मद फ़क़ीर मरहूम जे तुरबत ते वञी ॿ कुल पढ़ी अचां। माण्हुनि खे हिकिड़ो वॾो एतिराम रहे थो, इज़त रहे थी। अच्छा उन ज़माने में जेके वर्गर्डी चवनि था उहा ठीकु आहे, इहो हिकिड़ो पासो आहे, पर तव्हां उन जे वरी ॿिए हिसे खे ॾिसंदव न त उन में लतीफ़ सरकार जा बेत हाज़िर दिमाग़ी केतिरी हूंदी, न को किताब, न को डायरियूं, न को मोबाइल। अॼुकल्ह त माण्हू थोरो मुंझी थो पए, वरी पासे ते मोबाइल ॾिसी थो अचे त अच्छा हाणे हितां शुरू कयां थो, हीअ थो कयां, या ॾिसे थो दुनिया जा भोग चर्चा, दुनिया जा थो ॾिसे, तॾहिं पंहिंजी हूंदी मश्किरी। हा, ऐं वरी मां ॿुधायो उन मोहम्मद फ़क़ीर जो इहो कमाल हूंदो त माना वॾा मैसेजिस ॾींदो। माना हिकिड़े दफ़े चवनि था त अंग्रेज़ सरकार जे ज़माने में कलेक्टरनि जो ज़मानो आहे त मोहम्मद फ़क़ीर मस्करो दांह खणी वियो दादूअ जे कलेक्टर ॾे, उते त ॾींहं जो बत्ती ॿारियो पियो लालटीन, त हुननि चयोसि त बाबा हीअ ॾींहं जो सिज जी रोशनी आहे, ॿुधी ऐं तूं हीअ लालटीन ॾींहं जो कीअं खणी आई? त उनखे कलेक्टर खे चई त मूंखे ख़बर पई आहे त सरकार में ऊंदहि थी वई आहे, इन करे मां पंहिंजी रोशनी पाण सां गॾु खणी आयो आहियां। मूंसां हीअ ज़ुल्म थिया थी, सरकार मूंखे जेका ज़मीन जो टुकड़ो ॾिनो, हे तुंहिंजा तपेदार ऐं मुख़्तियारकार मूंखे नथा लिखी ॾियनि, महिरबानी करे मूंखे इंसाफ़ कर, मूंखे 6 महीनो। माना हुनजे मैसेज जो तरीक़े खां ॾिसो की कीअं थो वञे। ईअं खोड़ साथियूं दादूअ जे जेके ज़मीनदार हूंदा उन्हनि जे कचहरियुनि में वेहंदो त उन्हनि ते ई ठाहींदो, ऐं उहो इस्लाह बि हूंदो, माना हुनखे ॿुधाईंदो साईं तोखे ख़बर आहे त चोर कहिड़ो आहे, साबित सही ॻाल्हि आहे, सही ॻाल्हि आहे, ऐं हुनखे बि चिकींदो वरी विहाणे। ही मश्करियूं, ही ड्रामा, ही सभु शयूं कॾहिं सोचो त ईअं ख़तमु थींदा, वरी का नओं दौरु ईंदो, नई टेक्नोलॉजी तव्हांखे मतिलबु सिंधी मीडिया जे अचण सां, इलेक्ट्रॉनिक मीडिया जे अचण सां हिकिड़ो नओं इंट्रोडक्शन मिलियो, तारुफ़ मिलियो? बिल्कुलु। जेकॾहिं उन ज़माने में जेकॾहिं पहिरियों जेको सिंधी सैटेलाइट चैनल आहे जेकॾहिं न अची हा, मूं छा तव्हां समेत सभई जेके माण्हू आहिनि, थी सघे थो त सॼी दुनिया खे ख़बर ई न पए त सिंध में बि के आर्टिस्ट रहनि था, सिस्टम हिकिड़ो प्लेटफॉर्म मिले थो न, ऐं उहो हुअणु ज़रूरी आहे, ऐं इहो कुदरत जो फ़ैसिलो। ईअं कॉल वठूं था। हलो हेलो, अस्सलाम वालेकुम, केरु अदा? अदा भाऊ सिंधी सुभाणे होटल मामा लालू जी जी, तव्हां पंहिंजो नालो ॿुधाइजो। मोहम्मद रमज़ान सिंधी सुभाणे होटल जो मालिक कंदा। ओ साईं बिस्मिल्लाह, साईं बिस्मिल्लाह, ख़ुशि आहीं साईं? पेरनि ते हथ, बाबे जे पेरनि ते हथ। साईं बुज़ुर्ग ईअं न कर, भली मां तोखां नंढो आहियां उमिरि में, तूं मूंखे वॾो आहे, अलाह ताईं ख़ुशि रखंदी, मूंखे तुंहिंजे होटल जी मानी अञा बि यादि आहे। ऐं हिकिड़ी ॻाल्हि ॿी ॿुधियो, वाइदो कर त सजाद सुहाग हिते वेठो आहे, सजाद खे ॿुधाए त कराची में तुंहिंजी किथे होटल आहे, त सजाद जॾहिं बि तुंहिंजी होटल ते अचे त मानी सभु फ्री हूंदी। हिते बि कराची वारो सुभाणे होटल बि तव्हांजे लाइ फ्री आहे। न महिरबानी। मामा लालू खे तव्हां केतिरो सुञाणो? बिल पाण ॼण आयो हो या चइण आयो त तव्हां आर्टिस्ट आहियो, असां बिल न ॾींदासीं? साईं मुंहिंजो नंढे हूंदे को वठी मां हिनजे मथां आशिक़ आहियां। अच्छा, माशाअल्लाह, ज़बरदस्त, ॾाढो सुठो साईं। ऐं कहिड़ा तव्हांजा हिननि जा प्रोग्राम तव्हांखे पसंदि रहिया? साईं मां चवां थो त साईं इहे सम्झो त हिन माण्हूअ असां में नओं रूह विधो आहे। हा, सही ॻाल्हि आहे। परेशानीअ वारी कैफ़ियत मूं कढी असांखे सोनहरी मौक़े में असांखे बाक़ाइदे खिलायो आहे, बाक़ाइदे असांखे। बिल्कुलु ईअं आहे साईं, बिल्कुलु ईअं आहे, बिल्कुलु ईअं आहे, तव्हांजी ॻाल्हि सां मां बिल्कुलु सहमत। अल्लाह साईं जे सिहत में इज़त में बरकत रखे। आमीन आमीन। वरी महिरबानी साईं, वॾी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में शामिल थिया, वॾी महिरबानी। शेख साहब आहे न जी, मामा होटल ते आराम सां माण्हू मानी खाइण ॾींदा हुया तव्हांखे? साईं ॿुधिजो, सची थो ॿुधायांव,
ऐं लाड़काणे में सजादी रिसेंटली 2-3 महीने जी ॻाल्हि आहे DIG ऑफिस में मज़हर नवाज़ शेख है जो DIG उन ऑफिस में मूंखे शेख साहब मिलियो मूंखे त भाकुर पाए चूमियूं ॾिनई मतिलबु कि माज़ी खां वठी इहे माण्हू मूंखे ॾिसनि था पसंदि कनि था पोइ वरी मूंखे चई बाबा मूंखे ख़बर पई तव्हां कल्ह मुंहिंजी होटल ते आया हो मानी करण लाइ मां बराबरि आयोसि पोइ चई तव्हां गुज़रियो मूंखे छोकिरे चयो त उहो मामा लालू वञे थो मां इन जे करे DIG ऑफिस ताणी तव्हांजे पोयूं आहियां ख़ासि तव्हां सां मिलण जे लाइ ॿुधी सो हाणे ॻाल्हि इहा आहे त तव्हां कराची वारो होटल हुजे या मुंहिंजे लाड़काणे जो होटल हुजे तॾहिं जॾहिं बि तव्हां ईंदो तव्हांजे लाइ मानी फ्री आहे सॼा मां तोखे ॿी हिकिड़ी ज़बरदस्त ॻाल्हि थो ॿुधायां त मूंखे मां कोचिन में बि किरायो माण्हू मूंखां न वठंदा अथव मां रियली थो ॻाल्हि कयां मां कल्ह टियों ॾींहुं बि आयो आहे न तॾहिं बि सची माण्हू एॾो प्यारु कनि था जो चवां हिकिड़ी माना मां पाण खे छा चवां माना उहो महसूसु ई कंदा भाकुर पाए मिली करे किथां न कंहिं तरीक़े सां सीट अरेंज करे न हूंदनि पंहिंजी सीट ॾेई वेहारे चवंदा तूं असां सां गॾु हल तूं हुच ऐं तव्हांखे ख़बर आहे त कोचिस मुख़्तलिफ़ होटलुनि ते बीहंदियूं पिया पोइ ॿाह खां वठंदा ज़ोरी मानी खाराईंदा ख़िदमतूं कंदा भाउ असांजो महिमान आहे वरी हे वधीक खणी आहे मां हुनखे चवंदो यार तव्हां छो त चिन बसि हलाए हिते वास्तो मिली वियुसि जामशोरे में मां पंहिंजो घर ठारायो आहे सोसाइटी फेज़ 1 में अच्छा त जॾहिं माण्हू पुल जे हेठां जामशोरे पुल हेठां कोच बीहे थी न त पोइ मां चवंदो आहियां यार मूंखे सोसाइटी फेज़ 1 में मुंहिंजो घर आहे बसि मां हिते लाइ पुछां न तूं ते वेह तोखे उन रोड ते लाहींदासीं मुंहिंजे घर तव्हांजी वॾी महिरबानी पाण टूल प्लाज़ा क्रॉस करियूं था हे क्रॉस करियूं था इहो वरी मामा लालू इहा वॾी ॻाल्हि मां माण्हू जो जेको रिस्पॉन्स आहे मोहबत आहे एॾो प्यारु एॾी मोहबत मामा कॾहिं खोड़ माण्हू संभाले न सघंदा आहिनि 4 माण्हू सुञाणींदा आहिनि त पोइ वरी उन तबियत में ड्रो चढ़णु ॾाढो ॾुखियो अली साहिबु कंहिं ज़माने मूंखे चयो माना तुंहिंजे सर खे शाबाश आहे बाक़ी इहो हिकिड़ी ॻाल्हि तोखे ॿुधाए छॾियां ड्रो हिकिड़ो में ॿियो ईंदो ॾाढो ॾुखियो आहे चई असांजा माण्हू ॾाढा ॾुखिया आहिनि कंहिं दोस्त जे हवाले सां मूंसां ॻाल्हायो त बराबरि तुंहिंजी ॻाल्हि राइट आहे माण्हू सही ॻाल्हि आहे अच्छा मामा अचूं था स्कूल पढ़ाई जो शौक़ु रहियो तव्हांखे पाण खे ॾाढो ज़बरदस्त वाकई थो चवां मां पढ़ाइण जो या पढ़ण जो पहिरियों पढ़ण जो शौक़ु बि ॾाढो मां प्राइमरी उस्ताद जे चयो सां पढ़ाइण में बि मां ज़बरदस्त रहियुसि मुंहिंजो जेको 4 हूंदो हो न उहो उस्ताद वेही ॿुधंदा हुआसीं ज़बान जे हिसाब सां ॿुधी जेको कहिड़े स्कूल में पढ़ियो था प्राइमरी स्कूल प्राइमरी मां मच्छी मार्केट मेन स्कूल मच्छी साईं धनी बख्श मेमण ज़बरदस्त उस्ताद बहितरीन तमामु ख़तरनाक उस्ताद मतिलबु पंहिंजो उसूलनि जो क़ाइदे जो पको साईं श्रीचंद वारा साईं श्रीचंद साहिब हाणे हिते अथव कराची में ॿियो साईं मीर मोहम्मद हूंदो कुरैशी उन मूंखे 5 दर्जो पढ़ायो ऐं पोइ बहरहाल मुंहिंजे पढ़ण जो इहे प्राइमरी जा उस्ताद ॿुधो मुंहिंजे पढ़ण जो बि इहो हो की मूंखे यादि आहे जो साईं मीर मोहम्मद जे घर पाणी ॿाहिरां भराईंदो हो ऐं मूंखे यादि आहे जो छोकिरा मोकिलींदो पोइ मूंखे चवंदो त हाणे वञ घर ॾिसी आहे त छोकिरनि इहे मूं वारा दिला मट भरिया फुल भरिया पर मां दिलनि मटल भरण वारो न हुउसि मां पढ़ण वारो अच्छा ऐं पायलट स्कूल में तव्हां पायलट स्कूल साईं शेरमन सूमरो साईं हेडमास्टर उहे हा साईं सचानंद साईं सचानंद त होॾे हूंदो न गरीबाबाद साईं यार ॿियो पाण वटि हिंदू मशहूरु हो साईं कोडूमल हूंदो आहे साईं कोडूमल हा उन कोड वटि ॾाढो मशहूरु हूंदो हो हिकिड़ो कंहिं ज़माने में चवंदा हुआ हाणे सॼा थी पंहिंजे पायलट हाई स्कूल वारनि हिकिड़ो ग्रुप ठाहियो आहे सोशल मीडिया ते इते ख़बर अथई जेके पाण गॾु पढ़िया आहियूं जो असां वारो ग्रुप या प्लस में ॿियो सभिनी हिकिड़ो ग्रुप ठाहियो अथनि उन में सभु गॾु थिया आहिनि उन्हनि खे ॾिसां थो त नौजवान कीअं आहे हाणे कीअं के आहिनि अञा नौकरियुनि में आहिनि के प्राइवेट के कीअं किन वरी मूं वांगुरु अवली 5-6 साल 8 साल रिटायरमेंट करे छॾण वारो अमल कयो आहे पर ॾाढा ख़ूबसूरत चहिरा हूंदा फर हूंदो असां वटि ऐं ॾाढो हसीन ॾाढो हीरो हूंदो हाणे हुनखे ॾिसां थो त चश्मो आहे या दाढ़ी आहे या गेटअप आहे या माहौल आहे पोड़ो थी वियो न असांजो बि स्कूल आहे उनजो ग्रुप आहे दोस्तनि ठाहियो आहे मूंखे उन में एड कयूं मां जॾहिं ॾिठो त मूंखे ॾाढी ख़ुशी थी उन्हनि सभिनी दोस्तनि खे पर ज़ाहिर आहे असां वरी कराची में हिते मसरूफ़ियत तमामु घणी आहे त पोइ ग्रुप ते घणो हूंदो आहे त पोइ वरी बाद में अस्सलाम वालेकुम
Wassalam, chala isdi. ओ एच बी आहे असां सां गॾु Ya, कहिड़ो हाल आहे ठीकु आहियो भाईजान मुंहिंजी भेण कीअं आहे ठीकु आहे तबियत ठीकु आहे Alhamdulillah, alhamdulillah. Ama budayo sab khair. मां शुक्र अल्हम्दुलिल्लाह तव्हां कीअं उअं ई थो लॻाए या थोरो मटिजी वियो आहे भाईजान Na, so. Ama budayo na ama chakkar hi konda hanu Hyderabad bas na Hyderabad sa gad chakkar hanu zarur. भाईजान Sir kare to न न मुंहिंजी भेण इंशाल्लाह Mama ताला Lalu ke ta mancho sir sabi gale. Assalamu alaikum, chala. वालेकुम सलाम ख़ुशि आहियो अदी जी जी अल्हम्दुलिल्लाह. बस खैर, खैर. बस को ता जंहिं मु इंटरव्यू ॿुधो त ख़बर पई तव्हां जो घर जामशोरे में आहे बस को हा हा सर खे बेस्ट एसबी के वठी अचो बस वेठी हा अचो बिल्कुलु हा सोसाइटी जा ॿार वॾा थी विया उन्हनि जी तइलीम ज़रूरी आहे न असां पंहिंजी ज़िंदगी में जेके अधी तकलीफ़ूं सठियूं आहिनि असांजे औलाद कहिड़ो ॾोह कयो पाण खां जेको पुॼे थो उहो पाण पंहिंजे औलाद पंहिंजे बचनि जे लाइ पंहिंजे घर जे लाइ कंदासीं इहो मूं कमु कयो आहे पंहिंजी ज़िंदगी ये हर पेरेंट्स ईअं ई चवंदा आहिनि हर पेरेंट्स औलाद जे लाइ ई कंदा आहिनि बस मूं तव्हांजी जर्नी तव्हांजी छा मसरूफ़ियत आहे अॼुकल्ह एच बी बस ही जेके मूंखे हालात आहिनि न इन्हनि खे माण्हू फॉलो करे त पते में बदिली थो थी वञे माण्हू तव्हां ठीकु आहियो जी जी हैदराबाद में ख़ुशि आहे हैदराबाद ख़ुशि आहे गर्मी लोड शेडिंग बि ज़बरदस्त आहे तव्हां ईंदा चक्कर हणंदा न इंशाल्लाह ताला मुंहिंजी भेण अचणु थींदो त ज़रूरु ज़रूरु एक्चुअली ज़रूरु मसरूफ़ियत इंशाल्लाह ज़रूरु चक्कर हणिजो बस वाइदो वॾी कयो ऑन वाइदो कयो न वॾी वॾी महिरबानी ऑन एयर वाइदो आहे ज़रूरु ज़रूरु इंशाल्लाह ताला अमल ख़ैर मुंहिंजी भेण वॾी महिरबानी तव्हांजे ख़ुलूस जी कचहरी जो सिलसिलो जारी हो ऐं मामा लालू अदा अब्दुल मनान अब्बासी दादू शहर सां संदसि बहितरीनु तालुक़ु नंढपिण स्कूल दोस्त आर्टिस्ट स्टेज ड्रामा टेलीफिल्म्स अञा त अञा कैसेट्स जी दुनिया में असां जाती नाहे पाती त हिकिड़ो उहो बि दौरु रहियो जो कैसेट्स ते कॉमेडी मशहूरु थी उहो बि हिकिड़ो वॾो इरा आहे हिननि जो ऐं कचहरी सिलसिलो जारी आहे मामा पुराणियूं यादूं हा बसि पुराणी चङी थियूं लॻनि न हा वाह ॾिसी ॿुधी करे सभु काश वरी नंढड़ा थी वञो वरी वापसि हलूं प्राइमरी में असांजे दोस्त जे उहो असांखे वरी हाणे चवंदा यार असां थोरो जल्दी चवाऊं हाणे दौरु वधीक एडवांस आहे हाणे ॼमूं आहे तव्हां चओ था त काश अञा वरी पोइ हिते हलो पोइ ज़ाहिर आहे हर कंहिंजो पास्ट ॾाढो ज़बरदस्त हूंदो आहे छाकाणि त सेव्ड खणंदो आहे आइटम्स उतां ऐं हींअर टेलीफोन लाइन ते असां सां गॾु मौजूदु आहे अदा अब्दुल्ला मला ज़बरदस्त तव्हांजो जोड़ रहियो मामा लालू ऐं मवाली अस्सलाम वालेकुम गुड मॉर्निंग वालेकुम अस्सलाम बिल्कुलु ठीकु ठाक अदा अब्दुल्ला मां चयो मुंहिंजी ज़िंदगी जो पहिरियों स्टेज ड्रामो जेको मूं ऑन एयर ॾिठो तव्हांजो ॾिठो हुई मामा लालू जो जेको दादू जे ग़रीबाबाद प्राइमरी स्कूल में थियो जी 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 बिल्कुलु उन ॾींहं खां वठी आउं तव्हां ॿिन्ही जो वॾो फैन आहियां ये तव्हांजी मोहबत हुन बाबा बिल्कुलु तव्हां सां दिली चाह आहे छा चवंदो मामा लालू अदा अब्दुल मनान अब्बासी कहिड़े क़िस्म जो मामा ॿुधाए वेठो आहे मौला सलामत रखेसि आमीन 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 हिन फन जी दुनिया में मामा लालू नाले सां मुंहिंजे ख़्याल में त पूरी ज़िंदगी पूरी ॾेई छॾी आहे हिन माण्हूअ बिल्कुलु ईअं आहे बिल्कुलु ईअं आहे घणा ड्रामा कया आहिनि गॾु केतिरा साल थिया आहिनि तव्हांखे हिक ॿिए सां भई असां त हूअं ज़ाहिरी तरह सां बचपन खां ई गॾु आहियूं शहर में हा जे हिसाब लॻाईंदासीं त पूरे कैलकुलेटर घुराइणो पवंदो हा न वॾो अरसो थियो वॾो अरसो थियो कहिड़ा यादगार ड्रामा कहिड़ा रहिया आहिनि अब्दुल्ला तव्हां ॿिन्ही जा साईं असां ड्रामा कया पहिरें त मनान अब्बासी जा 5 लिखियल ड्रामा का हिकिड़ो शादी बाबे जी हा न्याज़ दीवाने जा बि खोड़ ड्रामा असां डबल सवारी ते पाबंदी कयो हा सां कई त परमिशन में असां लिखियो डीसी साहब खे असां फशरी था कयूं असांखे परमिशन ॾियो डीसी साहब जो चरिया हो जा फशरी जी परमिशन के ॾियांव हा ड्रामो आहे स्टेज ड्रामो आहे अच्छा फशरी कॾहिं कॾहिं सम्झ में न ईंदी आहे ॻाल्हि ड्रामे नालो असांखे इजाज़त ॾियो त फशरी कयूं सही ॻाल्हि आहे सही सही चवंदो साईं फशरी जी इजाज़त सरकारी तौर ते कीअं फशरी कंदो स्टेज ड्रामो अची अच्छा इहा ॻाल्हि कयो न अच्छा ॿिया कहिड़ा कहिड़ा ड्रामा अब्दुल्ला खिटराग उहो तव्हां चवंदो साईं परमिशन जो त हिते खिटराग नाला वाह जा चूंडिया तव्हां ॿिया मिस्टर चुन्नू अच्छा
ज़बरदस्त। अच्छा भला हे इलेक्ट्रॉनिक मीडिया ते तव्हांजी जोड़ी ॾाढी हिट वई, उहो तव्हांखे तर सुञाणींदो हो या जेके दिलचस्पी रखंदा माण्हू जेके स्टेज ते ईंदा, हे जॾहिं तव्हां इलेक्ट्रॉनिक मीडिया ते आयो त घर घर में हर ॿार बच्चो घरवारी घरवारो नंढी अधी वॾी भेण सभई तव्हांखे सुञाणण लॻियो, त उहो तव्हांखे रिस्पॉन्स कीअं लॻो? साईं ज़बरदस्त। असल में छा आहे, पहिरें असां ऑडियो कंदा हुआसीं गॾु, लालूअ सां गॾु ऑडियो जॾहिं कंदा हुआसीं त सिर्फ़ु आवाज़ माण्हुनि ते ईंदो हो। हा, ऐं उहो अलाह जी महिरबानी माण्हुनि ॾाढो पसंदि कयो। बिल्कुलु हिन में कोशिशि। पर जॾहिं उन आवाज़ खे तस्वीर मिली त उहा आई के उन मामा लालू ड्रामो जेको पहिरियों असांजो, जी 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 जी, उहा तस्वीर जो माण्हुनि ॾिठी त पोइ डबल एक्शन कराई त माना सोने पे सुहागा। वाह साईं वाह, वाह वाह, ॾाढो ज़बरदस्त रिस्पॉन्स मिलियो उन्हनि ॾींहंनि में। अलाह पाक जा वॾा एहसान आहिनि। हलण फिरण तव्हांजो त मुश्किल थी वेंदो हूंदो न, जॾहिं मार्केटनि में वेंदा हूंदा उन्हनि ॾींहंनि में, मुख़्तलिफ़ शहरनि में, मुख़्तलिफ़ पब्लिक पार्क्स में या स्पॉट्स ते, पोइ त तव्हांखे माण्हुनि न चांहि पीअण ॾिनी हूंदी न मानी खाइण ॾिनी हूंदी सुकून सां। बिल्कुलु सही था चओ तव्हां। उहो दौर हुयो ऐं उहो तमामु बहितरीनु दौर हुयो। उनखे ॾाढी ख़ुशि थींदी हुई जॾहिं ईअं ई पब्लिक असांजे पोयां हूंदी। पर हाणे वक़्त सां गॾोगॾु सभु शइ घटिजी वई आहे, पर पोइ अलाह पाक जा इहे एहसान अॼु ताईं बि सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हू सिंध भली दुनिया जे कहिड़ी बि कुंड में रहे उहो असांखे चङी तरह सुञाणींदो आहे, मामा लालूअ खे मवाली खे। बिल्कुलु ईअं आहे, बिल्कुलु ईअं आहे। सो ख़ुशि जो अब्दुल्ला भाउ, अलाह वधाईंदो तव्हांखे, हमेशह हमेशह आबाद हूंदो। ज़बरदस्त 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 ज़बरदस्त। अब्दुल्ला बि पंहिंजे रंग ऐं ढंग जो तमामु ज़बरदस्त आर्टिस्ट, तमामु पको गुफ़्तो, लफ़्ज़ चॿे चिथे ॻाल्हाइण ऐं पंहिंजा तासुरात इन में, ऐं मवाली जे कैरेक्टर खे जेतिरो अब्दुल्ला मला ज़बरदस्त परफॉर्म कयो, ओड़ो भले ॿियनि घणनि ई नकल कई। भली अलाउती टोपी पाए, भली कंग, पर न अब्दुल्ला जहिड़ो वरी उहो छा चइबो आहे हुन में, उहो ज़ाइको है न, उहो तासीर, उहो माना दिलि सां ऐं लॻंदो हो त यार वाकई जहिड़े उहो परफॉर्मेंस जो ज़ाइको ऐं तासीर ॿियनि में न आहे जेको अब्दुल्ला में आहे। बिल्कुलु ईअं कमाल थो करे। बिल्कुलु ईअं। अच्छा कैसेट जो कीअं रहियो एक्सपीरियंस? कैसेट जॾहिं तव्हां तॾहिं हिकिड़ो ठटे जो आर्टिस्ट हूंदो हो छा सां पोइ आयो? हा, असल में छा नालो नालो मूंखां ज़हन तां निकिरी वियो, ज़ुल्फी शाह। ज़ुल्फी शाह, उनजो कैसेट्स मशहूरु हुयो। क्लास जो आर्टिस्ट अथव पंहिंजो ऑडियो कैसेट जो बि, हूअं बि ॾाढो भलो आर्टिस्ट आहे शाह साहब, राइटर बि ॾाढो सुठो आहे। उहो वरी इहो ऑडियो कैसेट जो ज़मानो, जंहिं ज़माने में रशी चाण कयो, पोइ वरी निसार अब्बासी लाड़काणे जो हूंदो असांजो, उन कई, पोइ वरी बिशारत समूह, वरी उन ऑडियो कैसेट कई। मुंहिंजो जेको वञणु थियो मुंहिंजो ईअं थियो त मूंखे असगर अब्बासी को साउंड हुन ज़माने में लाड़काणे में, पोइ असगर मूंखे चई यार ई मूं कैसेट कंहिंखां पैसा वरिता आहिनि, पर भाउ मुंहिंजो माना मूंखे सुर कोन थो हुजे, स्टूडियो न पंहिंजो ख़ासि घर जे पासे में पंहिंजो स्टूडियो ठहियलु हूंदो, मूंखे चई त माइट कीअं करिणो आहे? मां चयोमांसि हाणे हिन खे हटायूं, माना हीअ हुजे, पर हाणे वन मैन शो न कयो, माना हिकिड़ो ई माण्हू आहे, लेडीज़ बि थिए थो, हू बि थिए थो, हू बि थिए थो, हाणे अरसो गुज़रियो हाणे खे चेंज था करियूं, ॿ टे ॼणा वेहूं था पाण में गॾिजी। पोइ उन में मूं चयोमांसि असलम तुनियो, पंहिंजो इहो नज़ीर समूह। अच्छा, असलम तुनियो बि बेसिकली जॾहिं मां चांडका मेडिकल कॉलेज में राग जी ॻाल्हि ॿुधाई, मां हिकिड़ो दफ़ो मां ॻाइण वियुमि, अदल सुमरे जो हिकिड़ो गीत हो, अदल सुमरो पोइ हुयो, उनजो हिकिड़ो गीत मां हुते ॻाइण वियुमि त निसार अब्बासी ऐं पंहिंजो असलम तुनियो, इहे ॿई ॼणा उते एक्टिंग करण आया आहिनि, मथां खाको पेश करण, मां ॻाया पियो थो, वक़्त जी तक़ाज़ा इहा त असलम तुनियो रागी थी, ऐं उहो रागी थी वियो, तव्हां वरी साॻी एक्टिंग। मुंहिंजे हीउ हूंदो हुन ऑडियो कैसेट में, निसार वारे माहौल में न वेहंदो, आइडिया वाइडिया ठाहींदो, असलम होशियारु थो। पोइ मुंहिंजो हिकिड़ी लेडीज़ था विझूं, पोइ असांखे लेडीज़ आर्टिस्ट विधी, हिकिड़ो आउं आयुसि, पोइ लेडीज़ खे पंहिंजा पैसा मिलिया, मूंखे दादू लाड़काणे जो भाड़ो किरायो सिर्फ़ु, पोइ उन में मां उते वेही, जेको मुंहिंजो अक़ुलु जेको कमु करे पियो, उन में असां वेही नज़ीरे मूं शयुनि खे घड़े समय हिकिड़ी शयूं ठाहियूं। नज़ीर रागी पंहिंजी जॻह ते, पर मज़ा जो वॾो कोडियो माण्हू अथव, ऐं शाइरी जो बि तमामु ज़बरदस्त मां, त पोइ उन में मूं मंज़ूर सखीराणी जो हिकिड़ो आइटम मशहूरु थियो, हुनखे गीत मशहूरु थियो, है दादू दादू में आ जादू। हाणे मूं चयो त बाबा इनखे खदड़ा फ़क़ीर कीअं था ॻाइनि, जॾहिं इहो मशहूरु थियो आहे त हुननि चयो असां बि ॻाईंदासीं, हाणे खदड़ा है दादू कीअं था ॻाइनि, उहा मुंहिंजी उहा जेकी कैसेट, उन कैसेट जे कामयाबी जो महवरी है दादू। अच्छा, माण्हुनि खे चेंज लॻो अथव, थोरो थी वञे, है दादूअ में आ जादू, दादूअ में यार मुंहिंजो, दादूअ में आ दिल काबो, दादू हलिया हलिया हलिया, दादू हलिया हलिया हलिया।
सो नाज़ प्रोडक्शन में बिशार समय जी कैसेट भी थे मूंखे हितां वरी वठी आहे नज़ीर समियारा असलम वारा होॾे नाज़ प्रोडक्शन में सकरन में हुननि जो स्टूडियो कराची में हुननि जो स्टूडियो ठहे पियो मां जो उते एटम करणु लॻुसि त खोड़ साथियुनि कैसेटुनि में मुंहिंजो आवाज़ हुया अहिड़े क़िस्म जा त उहो जेको कंपनी जो मालिक हो नाज़ प्रोडक्शन जो जयकिशन उहो अंदरि स्टूडियो में वेठो हुजे मां एटम करे चई ॿाहिरि निकितुसि मूंखे चई भाई मूं तोखे ॿुधो आहे तूं तुंहिंजे कैसेटुनि में तुंहिंजा आइटम वेटम मां तूं फलाणी कैसेट चई मूंखे चई मां रोटी खाई अचां मूंखे तोसां थोरो ॻाल्हाइणो आहे मीटिंग करणी आहे बसि उहो मुंहिंजो ॾींहुं हो माना माण्हू मूंसां मीटिंग कई आहे पोइ उन में वरी डायलॉग कॉमेडी डायलॉग ऐं प्लस में उन पुठियों गीत इन टाइप जो हिकिड़ो सिलसिलो शुरू थियो सीरियस डायलॉगनि जो सिलसिलो शुरू थियो पोइ वरी मूं हिन खे चयो त भई मूंखे मां मज़ा या लतीफ़नि जी कैसेट कंदुसि पर उन में मूंखे तव्हां भली रुपियो बि न खपे तव्हांजो भाड़ो किरायो खपे मां 2 लेडीज़ खणंदुसि उहो ऐं प्लस में मुंहिंजो जेको पोस्टर आहे उन ते शमन मिराली सुपर हिट हो चंड जो टुकड़ो लॻी थो अॼु त तूं ॼाणे थो मोला मलका ऐं मिस्र नओं नाज़ प्रोडक्शन नंबर ॾाढो सुपर हिट थियो पोइ मूं चवंदो मुंहिंजो पोस्टर तक़रीबन माना हेतिरो थोरो पोस्टर वॾो ठहंदो मुंहिंजो पोस्टर वॾो ठारां मुंहिंजो नंबर मां कयां थो इनशाला मार्केट में सुपर हिट नंबर हूंदो मां उनजो उनवान रखियो ग़रीब आहियूं पर लूसी न आहियूं मार्केट में केसेट आई केसेट थी सुपर हिट सॼा सिंध जे माण्हुनि वॾियूं हुनखे मक़बूल ॾिनी पोइ मां ईअं नंबर कंदुसि वरी अब्दुल्ला खे वठी आयुसि अब्दुल्ला मुख़्तलिफ़ आवाज़ कढंदो अब्दुल्ला खे वठी आयुसि पोइ इन दौरान ई मां हिकिड़ो दफ़ो हैदराबाद खां पठान कॉलोनी में स्टाफ हूंदो दादू पियो अचां त रखिबो आहे न बस में चवंदा आहिनि पहिरियां सीट ते पोतड़ो माण्हू रखंदो आहे ईअं मां कपिड़ो रखी सीट पंहिंजी ते दादू वारी ने वेन ते अची साम्हूं पठान कॉलोनी में हिकिड़े पठान जो म्यूज़िक सेंटर हूंदो जेको नाज़ कंपनी वारनि जो हूंदो डीलर मां उन वटि अची वेही रहियुसि तोखे मामा लालू जी ॻाल्हि थो ॿुधां मां उन वटि अची वेही रहियुसि उते वेठुमि त हुन मूंखे चांहि घुरे पोइ मूंखे यार मनान भाई आप ऐसे करो न कि आप इस तरह के नंबर नहीं करते हो हिकिड़ो मिलियन कंपनी हूंदी उर्दू उन जो हूंदो मामा लू वरी हिकिड़ी कंपनी हूंदी उन में सलीम आफरीदी जो हूंदो FM गारा कराची जे मुख़्तलिफ़ बसिस में ये हलंदो FM गारा अस्सलाम वालेकुम लालू खेत त मूं जॾहिं इहे पढ़िया त मूंखे हिकदमि वरी साईं यारमन शाह वटि जेको मुलाज़िम हूंदो मामा लालू जे नाले सां उन सां वरी मुंहिंजी ज़िंदगी जा तमामु घणा साल गुज़रिया 19 साल उन्हनि फिल्म वारो माहौल जॾहिं मुंहिंजो रहियो हो त मां हिते ईंदो वेंदोसि या मटियारी साईं ॾे वेंदो हुउसि त मामा लालू सां मुंहिंजूं कचहरियूं हूंदियूं उहो मामा लालू मुंहिंजे ज़हन में नालो त हुयो न वरी हुनजी तबियत फ़क़ीरानी हूंदी हुई उहो मूंखे ख़बर आहे त मां ॾिठो त FM 11 अस्सलाम वालेकुम लालू खेत वरी हेॾा ॿी केसर लिखियो पियो आहे मामा लू मुंहिंजो मामा इहो सही आहे उहो ला विझांसि मामा लालू ईअं थी सघे थो ॿिन्ही केसेटुनि खे मुंहिंजो ठीकु आहे मूं छा कयो मूं चयोमांसि चांहि अञा कोन आई हुजे मां इहा कचहरी करे मुंहिंजो हिकिड़ो मिंट बि मां वियुसि वेन मां कपिड़ो कढी वरी नवाब दादू वारी वेन खे छॾे नवाब शाह जी वेन वञी रखियो मूं चयोमांसि मां हाणे जो हाणे वेंदुसि सकरण चयो यार सकरण खां नवाब शाह वेंदी गाॾी हा मां चढ़ी पियुमि मग़रिब जो टाइम हुजे थोरी ऊंधड़ी थी मां सिधो पहुतुमि जयकिशन वटि कंपनीअ माल कढ मूं चयोमांसि पोइ ॻाल्हि इहा आहे त मां हिन टाइप जी हिकिड़ी कैसेट करणु थो चाहियां जंहिंजो नालो हूंदो मामा लालू ऐं हेॾां हुनजी जो मूं ते फेथ हूंदो इन करे मुंहिंजो कमु हलंदो हुन विकामंदी मुंहिंजी शइ जेका इन खां अवल जेके बि शयूं कयूं सभु मुंहिंजो विकामनि पियूं उहो सिलसिलो पियो मां हिकदमि जेको आहे हुनखे चई ठीकु आहे मां हिकु छोकिरी हिकिड़ी आर्टिस्ट घुराई उन खां पोइ मूं नंबर कयो मामा लालू जे नाले सां बसि मूं नंबर छा कयो नंबर मूं रिकॉर्ड कयो आहे हिन मूंखे फ़ौरन चयो आहे त पेशावर सिधो वञी कराची प्रेस मुंहिंजी ॾिठल हूंदी वञी कार्ड वार्ड पंहिंजो ठारां मां कार्ड जी डिज़ाइनिंग ख़ूबसूरती पैदा करण लाइ उनखे बहितर तरीक़े सां जीअं पोस्टर भलो ठाराईसि माना मां कैसेट खणी उते पहुतो आहियां उहो जेको मास्टर उहो मूंखे ॾिनो अथसि मां हिते हिन जे स्टूडियो में जमा करायो उहो मास्टर कंपनी पहुतो आहे 3 ॾींहं ते दादू पहुतोसि त कैसेट पई मार्केट में ऐं पोइ उन कैसेट एॾो जंप कयो जो ईअं मां ॾिसां पियो त उन्हनि बसुनि में गाॾियुनि में कोचुनि में उन ज़माने में जंहिं टेलीविजन न हूंदी हुई टेप रिकॉर्ड जो सिस्टम हूंदो हो ऐं पंहिंजो टैक्सियुनि में इहा मामा लालू हलंदी हुई पोइ मूं खोड़ सां तरह एल्बम कया
पोइ हीअ न KTN ते बि जेको इहो जेको सिलसिलो असांजो हुन चैनल ते रहियो उन ज़माने में बि ईअं रहियो त मूंखे नूर जो खियो नाज़ प्रोडक्शन जे स्टूडियो में आयो उते मां मामा लालू जो इहो मास्टर ठारायां पियो वेठो ॿुधई चई हीअ छा आहे मूं चयो हीअ मुंहिंजी कैसेट आहे मामा लालू चई यार असां आया आहियूं असांखे मूंखे ख़बर पई त तूं हिते आयो इन करे तूं असांखे करे ॾे मुंहिंजो ठीकु आहे मां तव्हांखे मामा लालू इहो ई तव्हांखे वीडियो करे ॾींदुसि इहो मामा लालू ज़बरदस्त इहो ज़बरदस्त कैसेट जो दौरु हुयो तव्हांजो वॾो कंट्रीब्यूशन रहियो असांखे यादि आहे जॾहिं तव्हांखे यादि हूंदो जॾहिं दरिया पार फिल्म जी रिकॉर्डिंग पे हली ऐं रिकॉर्डिंग अॻु में जेके सिलसिला हलिया पे त इन में बि हिकिड़ो टीम वर्क ठहियो जंहिंमें रशीद साहिबु अलाह साईं हुनखे रशीद कुमार साहिबु अलाह साईं जिनत में जॻह ॾे साईं इमदाद शाह साईं पीर मज़हर साहिबु उनजा वॾा ज़बरदस्त हुया ॾिसो अॼु ॾींहं ताईं उन्हनि जा जेके बि सुठा कम आहिनि त असां उनखे यादि था कयूं दिलि सां यादि था कयूं त उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजी हॉस्पिटलिटी हुई ऐं हुनजो आदर भाव जो अंदाज़ हुयो ऐं उते जेका रिकॉर्डिंग थी अॼु ॾींहं ताईं मूंखे अगरि माण्हू यादि कंदा आहिनि या पुछंदा आहिनि या तारीफ़ त ॿ मूंखे चवंदा आहिनि साईं हिकिड़ो त तूं मुंहिंजो सनम आई वारो ॿियो चवंदा आहिनि साईं इहो SP थिया हो तव्हां दरिया पार वारी फिल्म में त ज़ाहिर आहे कंहिंजे थींदा तव्हांजो हुन में कंट्रीब्यूशन रहियो टेलीफिल्म में पहिरीं टेलीफिल्म हुई सिंध जी ऐं उन बि सुपर दुपर अली काजी साहिब जो आइडिया हुयो मुंहिंजो कंट्रीब्यूशन इहो रहियो त हिन फिल्म खे ठाहिण में अली काजी साहिब खे ऐं शाह साहिब खे वठी आयो हुउसि अली साहिब ऐं शाह साहिब जी मीटिंग पाण में थी चुकी पर पोइ वरी थोरो हुन गैप आयो त मूं अली साहिब खे सलाह ॾिनी पोइ सर हीअ ॻाल्हि हेतिरी आहे तव्हां ठाहे ॾिसो पोइ हुनखे इहा ॻाल्हि सम्झ में आई त हीअ माना सही थो चवे जो जेको हुन ज़माने जेको पाण कमु कंदा हुआसीं न त थोरो पाण हटी करे छो जो पाण हूंदा हुआसीं अख़बार जो मथियों मेन पेज एडिटोरियल वारा ॿिया खोड़ सातरा भली हुजनि पर पाण हूंदा आहियूं त भई इहा शइ खे कीअं मुंहिंजी ज़हन इहो आहे त भई तव्हां शइ जेका खपाइणु चाहे त उन तरीक़ो कहिड़ो आहे त माण्हुनि खे ॾिसणो आहे न पोइ मूंखे चई हा ॻाल्हि तुंहिंजी भली आहे असद खे घुरायो आहे कहाणी ॿाणी थी पोइ असांजो हूंदो रहमतुल्लाह मांजो थी स्क्रिप्ट सेक्शन ते पोइ अली काज़ी साहिब जन वञनि पिया हैदराबाद त हुनखे चई आहे त भई हीअ तूं पढ़ी फौरन ई मूंखे ॿुधाइजांइ त PTCL जो नंबर हूंदो पोइ नूर साहिब जे हिन ऑफिस में हिन जी साहिब सां ॻाल्हायो त मां महसूसु कयो त साहिबु हिनखे चयो त बाबा हाणे इन में दानिशवरी न हलंदी तव्हां वारी तव्हां रुॻो इहो ॿुधायो त हीअ फिल्म त आहे न त मूंखे असांखे फिल्म खपे छो अली काज़ी साहिब जो पंहिंजो पंहिंजा सिनेमाज़ आहे उन ते रहियो हो मुस्तफ़ा कुरैशी सुल्तानाई जो दौर बि हे ॿिया इन खां अवल वारा उर्दू फिल्मुनि जा जेके सोशल क़िस्म जूं सब्जेक्ट हूंदा इहे दौर हुन सभु ॾिठा न त पोइ हुनखे ॻाल्हि सम्झ में अचे पई त हा वाक़ई हीउ कमु हलंदो ऐं पोइ थियो ईअं त असां उहा फिल्म तव्हांखे ज़ाती तौर ते ख़बर आहे त उहा फिल्म पाण गॾा हुआसीं उन में पोइ उन ज़माने में हिकिड़ो ट्रैक हो जेको मूं हिकिड़ो एपिसोड बाग़ियाणी जो कयो हो पोइ अब्दुल्ला मल्हा मां पंहिंजो मूं हुनखे चयो त असांजो गैप भली स्टोरी सां तालुक़ु न रखे पर कॉमेडी जा पेजिस छॾे ॾिजाए असीं पाण कंदासीं पोइ उते लिखी पोइ हुन में एडजस्ट कया हुआसीं ऐं उन खां पोइ इहा फिल्म एॾी वाइड सुपरहिट फिल्म हुई मामा लालू असांजो पंहिंजी जॻह ते रहियो पंहिंजी जॻह ते पर इन फिल्म जे करे बि असांखे टिनी आर्टिस्टनि खे ख़ासि तौर ते शमा सिंधी जंहिं बाग़ियाणी जो रोल कयो जेको मामा लालू हुन में थियुसि ऐं जेको मवाली अब्दुल्ला मल्हा थियो असांखे वॾो रिस्पॉन्स मिलियो सही जो तमामु फिल्म वॾो बिज़नेस कयो मैडम रोशन अता साहिबा जो ज़बरदस्त कैरेक्टर हो असद कुरैशी भाउ जेको ज़बरदस्त कमु कयो हुन में को शक न आहे त उनखे बि जाॾे बि ॾींहं ताईं त सदोरो जे नाले सां मशहूरु ऐं सभु शयूं ऐं जेकॾहिं मां चाहियां संगत जेकॾहिं ॿुधे थी जेकॾहिं असद कुरैशी जेकॾहिं असांजे हिन कचहरी में वेठा भई लाइन ते अची वञे त हा असद कुरैशी सां कोशिशि कयूं था त लाइन ते कचहरी कयूं पर हींअर आपा शबीरा चन्ना असां सां गॾु लाइन ते मौजूदु आहे वॾो नालो आहे वॾी आर्टिस्ट आहे जेतिरी तारीफ़ कजे सची ॿुधायां एतिरी जेन्युइन आर्टिस्ट ऐं एतिरी उनजे लफ़्ज़नि में हिकिड़ी महसूसु थींदो आहे त ॼण हक़ीक़त ते मबनी आहे मश्करनि जो ॻोठ ड्रामे जी ॻाल्हि कयां त उन में ज़बरदस्त किरदारु अस्सलाम वालेकुम आपा गुड मॉर्निंग वालेकुम सलाम बाबा खुश आयो बिल्कुलु ठीकु तव्हांजी कीअं तबियत आपा बस हिन जवानीअ में इहा ई तबियत थी सघे थी पई हा जवानी में ज़ाहिर आई अञा जवान लॻी पई आहे बाबा 14 सालनि जी छोकिरी आहे चरियो थियो ई छा हा मामा ईअं थी करे ॾे त का गारंटी वधे बाबा हे असुल नोकिया आहे चाइना न आहे हा सही इहे लफ़्ज़ हुअणु घुरिजनि नेक हुजे इहे लफ़्ज़ न आहिनि इहे थूणियूं आहिनि असांजे जवानीअ खे न सही ॻाल्हि आहे पा ऐं अलहमदुलिल्लाह तव्हांजो ॾिसो न जवानी महसूसु थींदी आहे आवाज़ मां अंदाज़ मां दबदबे मां उहे सभु शयूं तव्हां वटि आहिनि अलहमदुलिल्लाह
अब सही अल्लाह जा एहसान हिन सां बचनि जूं ऐं सभिनी चाहींदड़नि ॾिसंदड़नि जूं दुआऊं हिन अल्लाह साईं कंदो। जग जहान जो ख़ैरु हूंदो। तव्हांजो प्रोग्राम मां पई ॾिठो त मूंखे मामा लालू नज़र आयो। हा मां चयो इहो कीअं हेॾे वियो बोल। इहा महिरबानी आहे पता जी। छा चवंदो आहे एॾो वॾो ज़बरदस्त तव्हां ड्रामा कया आहिनि हिक ॿिए सां गॾु, एॾो वक़्तु गुज़ारियो अथव, कीअं रहियो आहे वक़्तु? वक़्तु वञे थो गुज़रंदो हथनि मां, पर इहे यादुनि खे संभालियूं, थोरो यादि कयूं वरी। अब सही यादियूं ई रहिजी थियूं वञनि पियूं। तो ॿी ॻाल्हि इहा आहे त मां घणा लफ़्ज़ चवां, हिकिड़ो लफ़्ज़ आहे त मूंखे अबाणी आसी कहे मामा लालूअ मां। मां मुंहिंजा बच्चा असां मामा लालू वटि रहिया आहियूं। मामा लालूअ सां गॾिजी ड्रामे जो कमु कयो आहे। ड्रामे जो न बल्कि ड्रामनि जो, डंडनि जी सिज हो, ॿिया ड्रामा खोड़, त तमामु सुठो बहितरीनु इंसानु आहे। बाक़ी हाणे इहे नेत ज़िमेदारी मथां थियनि थियूं सो बि असां सां कॾहिं तिखो मिठो न ॻाल्हाईं, न को ग़लति ॻाल्हाईं, लफ़्ज़ को थींदो आहे कावड़ में इस्तेमालु कबो आहे। इहे चरी बि कोन चयईं त चरी तॾहिं करें, हमेशह अमा करे छॾणु, इज़त आबरी ॾियणु, मान ॾियणु, बल्कि मूंखे छा सभिनी खे मान ॾिनई जेके बि टीम में हुआ। आपा यकीन करो डायरेक्टर बि 2 साल अॻु में ऐं दादू में हुयुसि त मां किरी पियो हुयुसि त मुंहिंजी टंग भॼी पई त उते ई बाबा सां टाइम गुज़ारण जो मौक़ो मिलियो मूंखे। साॻे कमरे में मां बाबा गॾु हूंदा हुआसीं त सच पुछो मूंखे इंतज़ारु हूंदो तव्हांजे ड्रामे जो, इहो मुंहिंजी इंटरटेनमेंट हूंदी। हालांकि मोबाइल्स छा न आहे मोबाइल्स में, पर मां तव्हांजे ड्रामे जो इंतज़ारु कंदो हुउसि त इहो ड्रामो ॾिसां ऐं हिकु हिकु कैरेक्टर। पोइ मां ॿुधायो मामा लालू खे त मामा मुंहिंजी टंग भॼण में ख़ासि तौर ते तव्हांजी जेका पंहिंजी कॉमेडी आहे न, इहा दिलि ख़ुशि कंदी आहे घणी। ओपरी कॉमेडी भले ॿुधूं असां सभिनी जी ॾिसूं। अल्लाह साईं आबाद रखेव, अल्लाह आबाद रखेव, ॾुखियो ॾींहुं न ॾिसो। पर ॻाल्हि इहा आहे त अबा इहो ॻाल्हि आहे छा, बसि मतिलबु त हुस्न बि त काई शइ आहे न। हा हुस्न बिल्कुलु। झाड़ू पोछो थो थिए, ॿ ॿार मेकअप जा घुमनि था त मुल्क ई मटकी थो वञे। ऐं जेमहिल बूथ था चापड़ो लहनि था पोइ अलाह त मुंहुं ॾेखारे पंहिंजो पाण खे ख़राब थी वेंदी। अपाला से तव्हांखे वरी हयाती ॾींदो, सिहत ॾींदो, तंदुरुस्ती ॾींदो, असां दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि, साथ हमेशह रहे जेतिरो वक़्तु आहे। जेके देश आहिनि परदेस आहिनि सभु आबाद हुजनि, असांजा चैनल वसंदा रहनि, अलाह साईं ख़ुशियूं नसीब करे जग जहान खे। आमीन अपा। ख़ुशि हूंदव, तव्हांजा कुर्ब वॾी महिरबानी अपा, वॾी महिरबानी अपा, लख महिरबानी, कुर्ब आबाद। वॾो मुंहिंजो वारसो गुज़रियो आहे हिन जे सॼे फैमिली सां, हिन जूं नियाणियूं बिल्कुलु असांखे पंहिंजी भेनरुनि वांगुरु पूरी फैमिली। हा मुंहिंजी फैमिली में रहनि था न घर में। मुंहिंजो तरीक़ेकार वरी इहो हूंदो आहे, मां अक्सर दादू प्रोडक्शन इन करे रखंदो हुउसि, मुंहिंजो पंहिंजो ज़ाती घरु आहे। ख़वातीन खे बि कंहिं क़िस्म जी का तकलीफ़, मर्द हज़रात खे बि कंहिं क़िस्म जी का तकलीफ़ न हुअणु खपे। पोइ अचनि त पंहिंजो घरु सम्झी रहनि, पोइ 5 ॾींहं वधीक बि रहंदियूं। रिकॉर्डिंग में ख़बर थी माहौल थींदो आहे न, भली मर्द ई छो न अचे, पर सोची यार मूंखे ॾाढो सुकून लॻो पियो, मानी टिकी टाइम ते मिले पई, रिहाइश बि बहितर आहे, ऐं सर्दी गर्मी वारो जेको माहौल ठहे थो उन में मामो असांखे जेको आहे सो बहितर तरीक़े सां रहाए बि थो। त पोइ माण्हू इन जे करे उनखे वधीक माना इहो थींदो त जॾहिं मूं ड्रामो कयो त माण्हू माना ख़ासि तौर जेको स्टाफ हूंदो असांजो, उहो चवंदो यार असांखे मामे जो ड्रामो मिले। उन जो सबबु सिर्फ़ु एतिरो हूंदो त उनखे ख़बर आहे त असां उते बहितर तरीक़े सां रही सघूं था इन आउटडोर जे शिकिल में। इहे ड्रामा इहे सभु शयूं हिकिड़ो वॾो यादगार वक़्तु रहियो आहे। मामा ॾुख कहिड़ो पियो थो, हे त चलो सभु ड्रामनि जी दुनिया आहे, सभु शयूं ज़ाती ज़िंदगी में मुंहिंजो जेको ॿियो नंबर पुटु हो हना इहो रहमान, उनजी जुदाई, उनजी जेका उहा कैफ़ियत वॾी महिल छा हुजे, मां रिकॉर्डिंग पियो कयां मामा लालूअ जी, सजाद रिकॉर्डिंग दौरान मूंखे फ़ोन आई त वरी मां नंढड़े पंहिंजे सां ॻाल्हायो 15 मिंट पहिरियां, त उहो पंहिंजी बात की ॿोली में मूंखे चए पियो त अबू दादी ठनी आहे त दादू हलूं, हैदराबाद में रहंदा भाड़ा मुंहिंजा। उमिरि घणी हुअसि? उमिरि 2.25 साल। चेस्ट जी थोरी हूंदी हुअसि तकलीफ़, पर उन जो इलाजु हलंदो, नेबुलाइज़ वग़ैरह जॾहिं थींदो कंदासीं, या जेकॾहिं हुनखे कंहिं क़िस्म खां खंघि वग़ैरह थींदी
त पोइ हुनखे वरी दांधोलो वांधोलो ॾींदा त घर वारा त वरी पोइ वञी वाइफ त वरी पोइ बहितर थी वेंदो। सो मूंखे फ़ोन ते ॻाल्हाइण खां पोइ हिन वरी छा कयो, मुंहिंजी घरवारी हिनखे में पंहिंजो ड्राइंग रूम में विहारियो, उते टीवी हले पियो, हुनखे चई अम्मी मूंखे अलाउ हलाए ॾे अलाउ। त उहो वरी काबतला वारो मके वारो जेको मंज़र आहे उहो उते हुनखे ॾिसे पियो वेठो, चांवर ऐं हुन में खीरु थोरो मिलायल, उहो चमचो ॾिनई सही त हिते बि थोरो खा, ऐं पाण वरी बॉर्ची खाने में भई खीर ॿीर जी का संभाल लाइण जे लाइ तूं तव्हां खीर कढ़ी वञे वही वञे, बसि हिन को चांवर वात में विधा त उन घड़ी में पल में हुन को चांवर हुनजी ॿी कंहिं निड़ी, हा ॿी निड़ी में हलिया विया त हुन तकलीफ़ हो वॾा भाॻा। उन खां पोइ छोकिरे खे ॾाढो संभालियईं, ऐं संभालण खां पोइ हुनखे केतिरो ई कोशिशि कयईं, पर पोइ हुन खां पोइ हा बसि उहा जेकी कैफ़ियत उहा जेको ॾाकिड़नि था भॼणु डुकणु, वरी जीअं कुझु फिल्मी सीन थींदो आहे, पोइ पहाड़ी वारा वरी उहो मोटर साइकिलूं, वरी छोकिरा ॾिसणु, पोइ छा आहे, पोइ छोकिरे खणणु, उहे कैफ़ियतूं, वरी उहो जेको पंहिंजी वाइफ जी जेका 5-7 ॾींहं लगातार हिकिड़े सख़्ते में रही, जंहिंखे तव्हां चवंदा सिंधी में सख़्तो थींदो आहे न, इन में वरी पोइ कहिड़े तरीक़े सां मां हुनखे हुन फोटोज़ हुन जी यादूं सभु ॾेखारे मां कहिड़े नमूने कमु कयो, मूंखे ज़ाती तौर ते हुन पल ख़बर आहे। अच्छा, मामा लालू जो नालो आहे, ज़ाहिर आहे ज़िंदगी आहे, ख़ुशी आहे, ग़म आहे, ॾुख आहे, सुख आहे, सफ़र आहिनि, दोस्त आहिनि, अहबाब आहिनि, रवैया आहिनि, लहजा आहिनि, लफ़्ज़ आहिनि, इहे त ज़िंदगी सां सलाड़ियल आहिनि। उन सां गॾु गॾु हींअर पा नसरीन नाज़ असांखे टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। तव्हां बिस्मिल्लाह, अदी छा हाल आहे, ख़ुशि आहियो? हेलो अस्सलाम वालेकुम मदद सजाद, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अदी कहिड़े हाल न, ख़ुशि हुए त बि ठीक है तो सही? ठीक है, बिल्कुल ठीक ठाक। क्या पे करो पहले तो सब सच्ची सच्ची बताओ, घर चिमले करो के पे? असल जो लाइट गेले। अल्लाह याद पे करो लाइट वाला को दिल ना। हां सुठे लफ्ज़ ना दी पर मैं लाइव देखा बैठी तो सादा प्रोग्राम लाइट का नहीं देखो पे मना वाह ना, मैं देखा पे उते असन मोबाइल पे देखा। अच्छा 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 हां त वाले जो मामा लालू जा मैं ये गालियां बुद्धियां नंढड़े जी जगह गाल कीतुस न, तो मैं आख्या मैं जरूर गाल है सा। असल इहो नंढड़ा जो हा असा ते वक्त करेंदे से मामा लालू, हां मामा लालू करेंदे हसे तो साउंदे मामी लाली, मैं मामी लाली सफूरा ॾाढा सुठा साथ रहा। पर मैं अॼु ॾींहं ताईं इहे सम्झंदी आहियां त ए मेरा सगा भाउ आहे ऐं इन जी फैमिली मेरी असांजी हिकिड़ी फैमिली आहे। सही इन ते घर च मेरा रहण करण बिल्कुलु ईअं। पर जेको नंढड़ा हा उहो हर वक़्तु ॾाॾी जी झोली चवंदा हुआ। अच्छा ॾाॾी चाही वेठी हूंदी हुअसि, खेॾाईंदी हुअसि, ऐं उहो वॾड़ा थोड़ा वॾड़ा, पर ॾाढा जेको वॾा पुट ॾिसण वॾा शैतान हूंदा, ॾाढा हरकती, माना सॼो ॾींहुं हूंदी रांदि साइकिल ते हेॾे होॾे टोड़ण, पर उहो वीचारी ॾाढी संभालण जो हूंदी हुई। पर जंहिं वक़्तु नंढड़े जी डेथ दा ख़बर पई त ॾाढा दुख थिया, क्यों जो हिकिड़ी माउ पीउ जे लाइ हिकिड़ो वॾा सदमा आहे, बिल्कुलु ईअं ऐं वॾी ॻाल्हि आहे। बाक़ी अदा मनान जेको आहे सो माशाअल्लाह माशाअल्लाह असां ॾाढा साथ रहिया आहे। अल्लाह साईं कुझु ज़िंदगी ॾेवे रब साईं, पर जेके माण्हू अदा जे कठ लॻल आहे न, केॾीमहिल कहिड़ी ख़बर छा पवंदी, दादा मनान को मई आखिर सां इहे तुसां लाइ दुआयां आहिनि। सही इहा जेके माण्हू ग़लति ॻाल्हि करंदा आहिनि उहो सम्झ हिकिड़ी दुआ लॻंदी आहे। इन अल्लाह मां साबिरीन सब्र करण वाले न अल्लाह साईं गॾु हूंदा आहे। त अल्लाह साईं अदा मनान को ज़िंदगी अदा कीअं आहियो तव्हां, ठीक कयो सब ख़ैर ख़ुशि आहियो? सिराइकी ॻाल्हाईंदा आहिनि, तमामु सुठी सिराइकी आंदीसि। हा अॼु असांजा प्रोग्राम दा ए जेको सेगमेंट है न उहो सिराइकी थीसी, ताकि जितने असांजे ॾेखण वाले सिराइकी न उन्हां को एॾा मज़ा आंदा है अपनी ॿोली ॾेखण ॿुधण चे ॾाढा सुठा लॻंदा न। सही सिराइकी में सब तांदी है न मामा? बाबा सिराइकी में गुलाम नबी भंड खे मुंह ने न आंदी है सिराइकी सां ॻाल्हाईंदे ॻाल्हाओ। अदी ख़ुशि वे चा के वे चंगी भली अॼुकल्ह कहिड़ी मसरूफ़ियात है? आपा सा का सिग्नल ना मसला है लगदा है मोबाइल पे। केड़े लफ्ज़ ॻाल्हाईंदा आहे केॾी महिल त सिग्नल जो मसला लाइन के बियर पर वापस वठो तो पहले वो रिकनेक्ट करने से आपा तो सारा आवाज इथा समझ नहीं पांदा तो इन के सिग्नल दा मसला थी वेंदा असां सभी घर बात को खबर है तो जने असां का सिग्नल घट होंदे तो आवाज समझ कोनी आंदा अगे पे गलाइंदा रहंदा असां को बुधण समझ कोनी आंदा जने आखन से अलाए के पे आखे नहीं
ॿुधण जी नहीं पिया तेरे सिग्नल ख़त्म हुआ अॻियों जवाबु आंदा में ॻाल्हि कयूं त ते कुझु कोन सम्झा कम जी ॻाल्हि हूंदी आहे त सम्झी वेंदेसीं कम जी ॻाल्हि नहीं हूंदी आहे न आवाज़ तेरा कोन आहे जेकॾहिं उनजे कम जी ॻाल्हि हूंदी सो इहो बि असांखे फ़ाइदा हूंदा कॾहिं कॾहिं मोबाइल जे नेटवर्क जा नाजाइज़ फ़ाइदा चवंदेसीं मुंहिंजो वॾो तालुक़ु मामा हीअ अक्सर तव्हांजे लाइ मुख़्तलिफ़ ग्रुप्स में सोशल मीडिया ते ख़बर ईंदी मामा लालू गुज़ारियो इन राजून ऐं यार हिकिड़ी अख़बार हुई ॾाढी हलंदड़ अख़बार आहे उन त कमाल कयो त तॾहिं कंहिं शिरकत कई अच्छा हा वली साहिब सां मूं कचहरी जे मुंहिंजो इहा ॻाल्हि हेतिरी अची ठीकु आहे भला मुंहिंजो भाई माण्हू शायदि सम्झा शायदि पंहिंजी रेटिंग थो चेक करे अलाए छा त मूंखे माण्हू सुञाणनि था कोन था सुञाणनि चई नए ज़माने में थींदो आहे ठीकु आहे पोइ ख़ामोश मुंहिंजो ठीकु आहे हीउ टियों दफ़ो कहिड़ो शुरूआत वारो वॾो झटको पहिरियों जेको आयो कमाल हो पोइ वरी माण्हू हिन ॻाल्हि खे महसूसु कंदा बहरहाल जेको बि करे थो नियत आहे माण्हू जो मूंखे ख़बर न आहे छो था कनि छा नथा कनि सिर्फ़ु पंहिंजो पाण न इन्हनि ॾींहंनि में तव्हांजी तबियत बि घणी ख़राबु थी वई विच ते 2-3 साल काफ़ी साल अॻ में भाई अपेंडिक्स जो मूं ऑपरेशन करायो नवाब शाह हिकिड़ी तस्वीर रांझण चांग अशद दाहिरी शकूर आया उन हिकिड़ो मुंहिंजो फ़ोटू कढियो उन को फेसबुक ते रखियो उन मां उन जो माना उहो जॾहिं चवनि था को साल खां पोइ वरी फेसबुक वापसि रिपीट कंदो आहे पोइ साल खां पोइ जॾहिं फ़ोटू वापसि थियो त वरी पोइ उन ते माना जेको हे वेठा आहिनि जेके फेसबुक ई सोशल मीडिया जा माण्हू बसि पोइ उन्हनि कंहिं उनजो मौक़े जो फ़ाइदो वरितो त भला न कई हाणे त ताज़ो वरी असद कुरैशी एस भट्टी ऐं शबीरा चना सभिनी जे लाइ हलियो जॾहिं सदमो मिलंदा पोइ छा दिलि चवंदी आहे छा पहिरीं ॻाल्हि आहे त मूंखे त सम्झ में ॻाल्हि कंदे माण्हू छो था कनि या सम्झ मूंखे नथी अचे ॻाल्हि ॿी ॻाल्हि आहे त थी सघे थो हिन सां मूंखे अञा वधीक दऊं मिलियूं मां त अव्हांखे छा ॿुधायां सची थो ॿुधायां त मूंखे ॻाल्हि मूंखे कंदे ख़ुशी बि थिए थी ॾुख बि थिए थो त माण्हू मां फ़ोन करे रोअनि वेठा अड़े मां ॻाल्हायां थो मां पाण आहियां तव्हां सां गॾु वेठो आहियां न पोइ वरी जेको हुननि जे लाइ जेके हुननि जा लफ़्ज़ पिट पारां था जेका थिए पई जेके कमु कनि पिया इहो मुंहिंजे लाइ खोड़ आहे बसि इहो हुन लाइ खोड़ सबक़ु आहे तव्हांखे वॾी में वॾी कामयाबी ज़िंदगी जी कंहिंखे सम्झंदा आहियो मामा हीअ त ठीकु आहे पंहिंजी जॻह ते जेको मूंखे हीअ जेका इज़त शोहरत अलाह साईं हिन समाज में हिन ऐं मां सम्झां थो त माण्हू पैसा ख़र्चु कंदा आहिनि त भाई मां इज़त कीअं वठां माहौल कीअं ठाहियां पर शुक्र अलहमदिल्ला दुनिया जा असांजे हिन सूबे जा हिन पाकिस्तान जा वॾा वॾा सियासतदान जिन खे माण्हू उन हिकु झलक ॾिसण लाइ सिकंदा आहिनि इहो साॻियो रंग अलाह साईं असांखे ॾेखारी आहे त ख़ुशी पंहिंजी जॻह ते आहे पर मां वॾे में वॾी कामयाबी तॾहिं सम्झंदुसि जॾहिं मां पंहिंजे औलाद खे हिन तहलीम जे हवाले सां ऐं उहा जेका चाहियां थो त जंहिं कुर्सीअ ते हुजे उन हवाले सां मां ज़िंदगी में जेकॾहिं पंहिंजे अखियुनि सां हुनजे ख़ुशियुनि खे ॾिसी वियुमि त इहा मां हिनखां वधीक कामयाबी मिले हाणे पंहिंजे ॿारनि में तव्हां ॾिसो मुस्तक़बिल हा मुंहिंजो छोकिरो कैडेट कॉलेज सांगड़ में अब्दुल हनान पढ़ंदो पोइ IAS बि कराईमांसि 2 दफ़ा हिकिड़ो चांस हो पर ठीकु आहे न थियो पोइ वरी इन दौरान हिनखे इहो अथई क़ाइदे आज़म यूनिवर्सिटी इस्लामाबाद जे लाइ त चए पियो इंग्लिश में या लॉ में या अहिड़े क़िस्म जी का शइ करियां मुंहिंजो भली कर पर पोइ जेको हीअ जेकी फस्ट IAS बि लाइ वरी ॿी सेकेंड IAS बि लाइ हिनखे जेको मूंखे टाइम खपे पियो जंहिं पंहिंजो पाण खे रखिणो पियो पवे उन करे पोइ वरी इहो पंहिंजो क़ाइदे आज़म यूनिवर्सिटी जो डेट्स ख़तमु थी विया त वरी सिंध यूनिवर्सिटी जा डेट्स हुया पोइ हिन उन में अप्लाई करे छॾियो इंग्लिश क्रिमिनल लॉ जी ऐं हिन में लॉ में पोइ टिनी में हुनखे मिलियो त भई ठीकु आहे करे सघी थो को पोइ मूंखे चई मां लॉ थो कयां पोइ करे वरी पोइ कमीशन कंदासीं पाण कहिड़े बि तरीक़े सां किथे न किथे पोइ मुंहिंजो बहितर आहे हाणे लॉ करे पियो सेकेंड ईयर में आहे ऐं नंढड़ियूं मुंहिंजियूं जेके मां शादी तमामु लेट कई आहे छो जो ऋषि चाण तव्हांखे ॿुधायो त तमामु घर कटरा ऐं शादी खां पोइ बि घटि रहिया ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त न शादी खां पोइ शायदि शादी मूं 2001 में कई आहे 2002 में केटीअ में अची आहे पोइ फैमिली हिन कराची में मूं अची रही पोइ गॾु रहंदा हुआसीं पर चवण जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त मां पंहिंजे उन नंढपण वारे ज़माने खां वठी मां पंहिंजे घर में तमामु घटि रहंदो न फील्ड जे करे पोइ जॾहिं दरवाज़ो खड़काए कोई मुंहिंजे वाल साहब खां पुछंदो हो न
त चाचा मना न कयो त बाबा त गुज़ारे वियो असांजे हुन जुमाणा 12 टीजा करे असां ॾिठो ई कोन्हे कंहिंखे ॻोल्हण आया आहियूं पर जॾहिं वरी हिकिड़ो माहौल ठहियो मां त बाबा जी उमिरि वॾी मुंहिंजो जेकर बाबा हिन ज़माने में हुजे हा मूंसां करे मूंखे मामा लालूअ जे रूप में ॾिसे हा त शायदि हुनखे इहा शइ लाइ चवे हा न सोचणी पवे हा पर ठीकु आहे हिकिड़ो ज़मानो आहे सभु कंहिंजी हयाती आहे ॾाढो बहितर वक़्तु गुज़रियो आहे हाल में आहे न औलाद नंढड़ो अथमि नियाणियूं आहिनि नंढड़ियूं पर उन्हनि जे लाइ माना बहितर खां बहितर मुंहिंजो दादू छॾणु ऐं जामशोरे में घरु ठाराइणु ऐं उते हुननि खे रहाइणु वरी हुननि खे हुनजा उहे सेंटर कोचिंग हे हो बेठो उन्हनि सां हिकिड़ो सलाह रखणु माहौल जो वॾो असरु पवे थो बिल्कुलु ईअं तव्हां त इन ॻाल्हि खे सम्झो था असां जंहिं खिते में असांजे नंढनि शहरनि सां वॾा अलमिया इहे आहिनि त जेके बि सुठियूं फैमिलीज़ उहे शिफ्ट इन करे वयूं छाकाणि त उन्हनि जे ॿारनि जी तालीम मैट्रिक ताईं त चलो ठीकु हुई इंटरमीडिएट ताईं चलो वई कंप्रोमाइज़ड आहे उन खां पोइ कहिड़ा इदारा दादू शहर खे न आहिनि जंहिंमें ॿार रही सघनि उते फैमिलीज़ रही सघनि ऐं पंहिंजा ॿार पंहिंजे शहर में पढ़ाए सघनि इहो एज दादू खे न आहे हैदराबाद खे आहे लाड़काने खे आहे सखर खे आहे नवाबशाह खे आहे पर असां दादू वारनि सां वॾो अलमियो आहे त हेतिरा सारा असांजा रहिया चङा नाला पर को वॾो इदारो तालीमी हिसाब सां दादू खे न ॾेई सघे असां हिन प्लेटफॉर्म ते चऊं था त दादू में का यूनिवर्सिटी दादू शहर में हुजे दादू ज़िले में त रहियूं सिंध यूनिवर्सिटी दादू ज़िले में रही मेरा यूनिवर्सिटी दादू ज़िले में रही कैंपसिस आहिनि पर उहा एजुकेशन त नाहे जेका हुजणु खपे त वॾा इदारा जंहिंखे चइजनि इहो अलमियो रहियो आहे असांजे दादू शहर सां अच्छा ही त सभु शयूं आहिनि हाणे तव्हां रिटायर बि करे छॾियो अर्ली रिटायरमेंट वरिती छो हिन फील्ड जे करे असल में छा हुजो टाइम न मूंखे खोड़ सां तरह मौक़ा मिलिया हूंदा मूंखे खोड़ सां तरह सियासी तौर ते मिनिस्टर साहिबान चयो हूंदो त तूं हिन पासे अच पर मां हिन फील्ड जे करे मां कॾहिं उन्हनि साहिबान खे मुंहिंजो न साईं मुंहिंजी पंहिंजी हिकिड़ी फील्ड आहे नथो अची सघां जेकॾहिं एजुकेशन जो मिनिस्टर साईं पीर मज़हर साहिबु रहे थो ऐं मां एज़ अ प्राइमरी उस्ताद पर पंहिंजो वर्क जेको आहे पंहिंजो सिस्टम पंहिंजो शहर पंहिंजो इलाइक़ो आहे पंहिंजो कितो आहे सुञाणप नालो ऐं जलसनि में जेकॾहिं आऊं बि माइक खणी स्टेज ते बीहंदुसि त 4 माण्हू वधीक हुन में हिकिड़ो चाह पैदा थिए थो पोइ साईं वारा चवंदा त तूं ठीकु आहे तूं कराची अच तोखे कराची ट्रांसफर करे तूं उते हुज तूं माहौल ठाह हीअं ठाह पर आउं सोचींदो हुउसि जेकॾहिं हिन पासे हलियो वेंदुमि त न मुंहिंजो इश्क़ु जेको आहे मुंहिंजी ज़िंदगी जेका रही आहे उहा मुंहिंजी पंहिंजी हिन फनी फील्ड में रही आहे इन जे करे रिटायरमेंट करण जो बि सबबु इहो ई हो मुंहिंजो त बहितर आहे त आउं इहो हिसो बि उनखे बजाए जो छाजे करे उनखे बि डिस्टर्ब पिया रहूं न मां जेतिरो जीअं उमिरि माण्हू जी वधे थी त स्टेमिना बि घटिजे थी न त मां चवणु ठीकु आहे जॾहिं मूं वॾा ख़ासि तौर ते कंडनि जी सेज जेको मूं सोप कयो उहो सिंधी मीडिया जी तारीख़ जो वॾे में वॾो सोप आहे न त उन जे करे थिए ईअं पियो त आउं होॾां डिस्टर्ब पियो रहां पोइ जॾहिं उहो ड्रामो मूं ख़तमु कयो बंदि कयो त पोइ मूं खां बाद कयो जेकॾहिं मूंखे हेॾे इन बाक़ाइदा इन तरीक़े सां रहणो आहे त पोइ मूंखे शायदि हिकिड़ी शइ खे छॾिणो पवंदो पोइ बहितर तरीक़ो आहे त हिनखे अपनाए छो जो मुंहिंजी पंहिंजी फील्ड आहे मां न हूंदुमि मुंहिंजी जॻह ते को ॿियो बि अची सघे थो पोइ ऐं हीअ आहे स्क्रीन तव्हां रहंदव त रहंदव 6 महीना हलिया वियो 6 महीननि खां बाद में तव्हांखे जहिड़ो वरी तव्हांखे स्टार्ट करिणो पवंदो हिन करे बहितर तरीक़ो इहो आहे त मां हिनखे बहितर इन जे करे मूंखे सभु कुझु कयो अच्छा मामा हिकिड़ी ॻाल्हि ॿी बि आहे त तव्हांजो हेॾो वॾो नालो हेॾो वॾो इमेज हेॾो वॾी तव्हांखे ॼाण सुञाण उर्दू मीडिया ते कॾहिं तव्हांखे ऑफर थी या तव्हां कॾहिं कोशिशि कई त भला हे मूंखे सॼी सिंध सुञाणे थी सिंधी सुञाणनि था ऐं भला नेटवर्क ते वञा ॿियनि चैनल्स ते कमु करण जी कोशिशि कयां कॾहिं इहो थियो मूंखे हिकु ॿ दफ़ो ईअं चांस ईद जा जेके प्लेस थींदा हिकु ॿ दफ़ो मूंखे हम टीवी तां ईअं थोरो माना मौक़ो फ़राहम थियो पर पोइ बसि पोइ हुनजा डेट 1-2 19-20 थी त उन खां पोइ वरी हुननि मूंखे न चयो हिकिड़ो इहा ॻाल्हि ॿियो हुसैन ख़ानज़ादा मूंखे ईद जो हिकिड़ो प्ले उर्दू ॾिनो PTV ते हिकिड़ो दफ़ो इहो मूंखे मिलियो उन जो चांस ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे मतिलबु मूंखे जॾहिं इहा ॻाल्हि सम्झ में अची वई त भई इहो जेको असांजो उर्दू आहे उन लहजे खे प्रॉपर तरीक़े सां जंहिंसां नथा अदा कयूं त माना उहो खोड़ त थिए थी न हुजे थी न जेकॾहिं गैर सिंधी माण्हू खां तव्हां सिंधी ॻाल्हाईंदो त को न थींदो ऐं ॿी ॻाल्हि असांखे ज़ाती तौर ते कयो त पहिरें ॾींहं खां वठी माना जेकॾहिं KTN आई आहे त KTN जे अचण जे 3 महीने में ई असीं
सॼी दुनिया में सिंधी सैटेलाइट ते ईंदा आहियूं, हा सही रहियासीं न। सही हाणे असांखे जेको पंहिंजो जेको जेका तस्कीन जेको पंहिंजो मज़ो या आउं ईअं खणी चवां त मुंहिंजे लाइ गंज आहे, ठीकु आहे, सही बसि पोइ मां इन एतिरे में गंज इन में वॾे में वॾो 75% जो इहो असरु थिए त मूंखे अलाए छो हा। मां ठीकु आहियां, मूंखे शुक्र अलहमदुलिल्लाह मूंखे दुनिया सुञाणे थी, सही बसि इन में उन में ॿ रुपया रोज़ी जेका बि ठहे सही थी, सही शुक्र अच्छा अलहमदुलिल्लाह। ॿियो हिकिड़े ॿी भरमार आहे सोशल मीडिया जी। अॼुकल्ह नंढा जेतिरा बि आर्टिस्ट आहिनि, पोइ भले वॾी हॉलीवुड हुजे, बॉलीवुड हुजे, असांजो लॉलीवुड हुजे, त इन्हनि जा सभई आर्टिस्ट टिकटॉकर्स बि थी विया, नंढियूं नंढियूं कॉमेडीज़ पंहिंजो फेसबुक ते, यूट्यूब ते, ट्विटर्स ते, मतिलबु घणनि सोशल मीडिया इंस्टाग्राम ते। इन पासे तव्हां कॾहिं न सोचियो त भला तव्हां शुरूआति में नंढा क्लिप्स ठाहिनि? हा, शुरूआति में तव्हां जहिड़ा पहिरीं पहिरियां दोस्त, केतिरा ई दोस्त मूंखे इन ताईं अॼु खां 10 साल 12 साल पहिरियां मूंखे इहो चवंदा रहंदा हुआ त यार तूं सोशल मीडिया ते पंहिंजो यूट्यूब ते पंहिंजो चैनल ठाह, पर सॼा बि असुलु इहो त बेसिक हिकिड़ो सिंगल आर्टिस्ट कोन हुउसि, या मूंखे कंहिं स्टूडियो में वेही करे कराची जे हिन मंज़र में रही करे मूंखे हिकिड़े पासे कोई प्रोग्राम न हो कर, पर मूंखे जेका ज़िमेदारी आहे थिए थी न, मूं ते उहा ज़िमेदारी आहे थिए थी त एज़ अ डायरेक्टर, एज़ अ एक्टर, वरी जेकॾहिं भली राइटर भली ॿियो हुजे, पर मुंहिंजे नज़र में मुंहिंजे खाते में उहो राइटर सिर्फ़ु मुंहिंजे सम्झाइण खां पोइ लिखण वारे अमल में हूंदो, बाक़ी बेसिक उन ते माना मुंहिंजो पंहिंजो असरु हुसो। ऐं सिंधी मीडिया में डायरेक्टर खे घणो कुझु करिणो पवे थो, माना उहे स्पॉट बाय हूंदो ज़रूरु आहे, पर तक़रीबन डायरेक्टर खे उन इजाज़त करणी पवंदी आहे त इहो सामान पहुतो न पहुतो, हिन पर मानी खाधी न खाधी कंहिं न थियो, इन करे ज़िमेवारी मूं ते एॾी तमामु घणी आहे थी पई त ऐं वरी पोइ इन पासे मुंहिंजो लाड़ो घटि पियो थिए। बहरहाल हाणे उन माज़ीअ जे उन कुझु सालनि खे छॾियूं था, हाणे मां गुज़िरियल 9 महीननि खां सोशल मीडिया ते आहियां। मां पंहिंजो चैनल आंदो आहे मामा लालू TV ऑफिशियल जे नाले सां, ऐं मां जेके मूंखे ॾिसनि था सॼी दुनिया में, जेका सिंधी ज़बान सम्झनि था, ॻाल्हाइनि था, सिंधी आहिनि, भाउर आहिनि, उन सभिनी खे गुज़ारिश थो करियां त मां पंहिंजो यूट्यूब ते चैनल आंदो आहे मामा लालू TV ऑफिशियल जे नाले सां, ऐं मुंहिंजा उते टर्म्स रखियल आहिनि, उहो मोनोटाइज़ बि थी वियो आहे, उन जा सब्सक्राइबर तमामु ज़बरदस्त थी विया आहिनि, हिकिड़ो जेको रेवेन्यू आहे उहो बि अचणु शुरू थी वियो आहे। इहे शयूं आहिनि, शुक्र अल्लाह जा एहसान आहिनि, पर जिन सब्सक्राइब न कयो आहे महिरबानी करे सब्सक्राइब कंदा त महिरबानी थींदी, ऐं सॼा साॻ सब्सक्राइब मां न कयो हुजे, इन करे मां मां करे चुको हूंदुसि। हा, थैंक यू वेरी मच। ख़ुशि हुजो, दुआऊं तव्हां सां गॾु। पैगाम छा ॾींदा ॾिसण वारनि लाइ? बसि इहो आहे त प्यार मुहबत वारो हिक ॿिए सां सुलूक हुअणु खपे, ऐं हिक ॿिए जे लाइ बहितरीनु ऐं एतिराम वारी हैसियत हुअणु खपे। इल्मु अफ़ज़ल आहे, तइलीम ज़रूरी आहे, नाअहली माण्हूअ खे मोॻो करे विझंदी आहे। हैसियत तॾहिं आहे जॾहिं पंहिंजनि सां बराबनि सां हिकु जहिड़ो बर्ताव रखो। तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी। थैंक यू। ख़ुशि हुजो, आबाद हुजो। असां दुआऊं नेक तमन्नाऊं तव्हां सां डिटेल में कचहरी थी कोशिशि कईसीं त कुझु रुख छेड़ियूं वञा, काफ़ी पासा रहिजी विया हूंदा, उन ते पाण यकीनन उन ते ईंदासीं कॾहिं नेक्स्ट प्रोग्राम में। जेके पासा असां खां रहिजी विया आहिनि उनखे खोड़ तव्हांजा दोस्त आहिनि, तव्हांजा अहबाब आहिनि, तव्हांजा मिट माइट आहिनि, तव्हांजो पाड़ो ओड़ो आहे, काफ़ी शयूं अहिड़ियूं आहिनि जेके यादि करणु मां सम्झंदो आहियां त इंसान ते इहो फ़र्ज़ु बि आहे त पंहिंजे सभिनी रिश्तनि खे बि गॾु खणी हले, यादि करे उन्हनि अहबाबनि खे, उन्हनि मोहसिननि खे जंहिं जंहिं ज़िंदगीअ में साथ ॾिनो आहे। वॾी महिरबानी मामा लालू, आला अब्दुल मनान अब्बासी, तव्हांखे ख़ुशि रखे। जी दोस्तो, ज़िंदगी आहे, ज़िंदगी में खोड़ सारा अहिड़ा दोस्त, अहिड़ा मिट माइट, अहिड़ा मोहसिन ऐं अहिड़ा उस्ताद मिलनि था जेके असांखे सवारनि था, जेके ॿांह मां हथु वठी असांखे मथे छिकनि था, जेके चवनि था त अचो तव्हां पंहिंजे हिसे जो कमु कयो। उन्हनि खे कॾहिं बि कंहिं बि हिसे ते न विसारजे। जेके माण्हू पंहिंजे मोहसिननि खे विसारे वेहंदा आहिनि न, त उन्हनि जो हशर वरी अॻियां हली थोरो इबरतनाक नज़र ईंदो आहे। इन करे जिन जा बि अहसान हुजनि, मोहसिन हुजे, कंहिं बि हवाले सां कंहिं बि विख ते उनजो साथ रहियो हुजे, त उन साथ खे निभाइण जी ज़रूरत जॾहिं असां ते अचे त अॻियां भरिजलो थिजे, बीहजे, साबित क़दम रहिजे। पंहिंजी हैसियत जेकॾहिं उनखां मथे थी वञे उन मोहसिन खां, त पंहिंजे ज़हन खे हमेशह इहो यादि रखिजे असांखे त यार न, हिन मौक़े ते जॾहिं मूंसां इहा महल हुई त असां सां गॾु बीठा। ख़ुशि जो दुआनि में यादि कजो पंहिंजे मेज़बान सजाद सुहा खे। इंशाअल्लाह ताला जेकॾहिं हयाती रही, सिहत साथ ॾिनो ऐं का मजबूरी न थी त सुभाणे तव्हां सां वरी मुलाक़ात करण जी कोशिशि कबी। पंहिंजे मेज़बान सजाद सुहा खे ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।